का तैं बता ना खवाए मोला रे। भैया, बहुत बहुत धन्यवाद। ला, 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 ला। तो बने दे वो बेटा, दो ठन सिरप, दो ठन बतरी चाटे बार। जइसे नदिया के धार, अरे धरहा कटार, जइसे नदिया के धार, अरे धरहा कटार। मिर्चा सही चुन चुनिया रे बैरी बाली उमरिया। आज जब कंचन से गाना गवाना रहिथे मोला, तो मोला खुद ओकर से डेट ले ल पड़थे कि ते कब फ्री हस, कब कर सकथन रिकॉर्डिंग। Thank you नवीन। आपके गाना जेन हवे लाली लुगरा वाला, है ना? ठीक है, तो वो में एक झन एला देखो ना। आखिर ले ही लिया कंचन जी लाली लुगरा। दरोगा ल तइसे करे बर मना करे रहे हो, तब वो कर दिस। मोरो कुछ उद्धार हो जाए, काम में मिले, जेन हे तेन मिले। कहाँ कहाँ से सर्च कर ले हो आप? अगर यूट्यूब में जो थंबनेल होथे, चाह के भी लड़का के चेहरा देखना पसंद नहीं करे, लेकिन लड़की चेहरा देखना पसंद भी बनाओ। पहले आप भी बनाओ। यस, मैं लड़की होके बना सकता हूँ, तो आप लड़का होके काहे नहीं बना सकते? हाँ, मतलब ओकर लिए कुछ भी ले आओ, ओला सिर्फ भजिया दे दो, बहुत खुश हो जाते हैं। बिल्कुल नहीं सोचे रहे हो, गाना गुल्ले खाई साहब ला फोन लगाओ, आप ही उठा के ले। का तैं बता ना खवाए मोला ओ। बोस जी कौन है आपके जीवन में? ओला भी जानत हो आप, विवेक भैया, पता नहीं ओला मोर पर इतना कॉन्फिडेंस कैसे है इस, और जे देखे हन कि चीला घलो बने सुघर बना के खवाए। तो हर महतारी ला रहिथे, मोर बेटी अच्छा अच्छा व्यंजन बना के खवातिस। तैं शादी करे बर करबे भोला। आप इतना क्वेश्चन कर रहे हो कि जब जाते हो स्टेज वगैरह, हाँ, हाँ। कैसे अनुभूति रहता? अनुभूति रहता। तो मोर शो करा नहीं देवे। सर को 10 रुपया मिल जाता है तो मैं खुश हो जाती हूँ। लॉट्स ऑफ मया मिलही सब जन। लॉट्स ऑफ जब मया मिलही, ता शायद अनुज भैया के जैसे मोरो भी एकदम करोड़ों के मकान होही। तो संगवारी हो देखत रहो, आप मन the लोक मीडिया के चिल्लर फरत पौना सौ नवा नवा जेन यहाँ पे एक्सपेरिमेंट हमन करत हवन आपके मया दुलार के नाम से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का तैं मतौना खवाए मोला रे, यही गाना है का? जी। और मन के मनमोहनी, तमाम ऐसे गाना, अउ आमा मौरे, सब ला देखत हो आप मन ह, अउ देखत हो, सुनत हो, गुनत हो, और रील वगैरह के माध्यम ले घलो देखत हो आप मन। जय जोहार संगवारी हो, मोर नाम तेज है, अउ आप मन the लोक मीडिया के चीला फरसन पहुना देखत हो। और आज हमारे जेन पहुना है, वो है कंचन जोशी। कंचन, बहुत स्वागत है आपके। धन्यवाद। तो कंचन जो है ना, आए हवे, तो गोठ बात हमन करबो चीला फरसन पहुना में, जेन तेज संवाद होही। तो सबले पहले तो जानबो कि कंचन अउ कैसे हो आप मन, सबले पहले बताओ। एकदम बढ़िया। बने बने? बिल्कुल। तो संगवारी हो, तमाम इंटरव्यू हमन देखथन कि पहली सवाल जेन रहिथे, तो वो रहिथे कि आपने कहाँ से गाना शुरुआत? शुरुआत। वोला हमन नहीं पूछन। हमन जेन हवय, आपसे एक गाना, बहुत प्यारा से गाना ले हमन शुरू करबो। तो जो अभी आपके जेहन में फट ले आवत है, क्लिक करत हो गाना सुनबो। का तैं मतौना खवाए मोला रे, का तैं बतौना बताए मोला रे, मैं तोर हो गयो राजा सराबोर हो गयो रे, मैं तोर हो गयो राजा सराबोर हो गयो रे, का तैं बतौना। क्या बात। तो का तैं मतौना जेन हवय शुरुआत हमन करेन। अब जेन शुरू कर देन कि आप अतेक जेन कम उम्र में सब लोगन मन हवय, सबो के माध्यम ले आज हमन घर तक पहुंच जथन, यानी कि मोबाइल तक पहुंच जथन, है ना? तो हमर मन के चार सेगमेंट हवय, सेगमेंट तो हमन बात करबो, तो सुरता टोकन ऑफ मया हमन शुरू करबो। ओके। काबर कि गाना के जब बात आइस हे, गाना आइस हवय तो कुछ ऐसे कुछ चीज हमर मन पास आगे हवय, मन है एक वीडियो संदेश आप ला सुनाबो। का तैं मतौना खवाए मोला ओ, का तैं मतौना। मन के मनमोहनी, मोर दिल के तैं जोगनी ओ ठुमुक दान के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ जी, आज मैंने अभी मतौना गाया, मन के मनमोहनी गाया। इस गीत को मेरे साथ जो निभाई है, जिसका आज पूरे छत्तीसगढ़ इंडस्ट्री में नहीं, आज पूरे भारत में नाम हो रहा है, उनका नाम है कंचन जोशी। तो मैं कुछ बातें मैं शेयर करना चाहूँगा। चूंकि कंचन जोशी तब से जुड़ी हुई है मेरे साथ, जब वो शायद मेरे हिसाब से पहला गीत मेरे साथ ही गाई है। और कुछ बातें मैं शेयर करना चाहूँगा, शायद कंचन को ध्यान हो ना हो। मैं अपने घर पर संगीत क्लास लेता था जब, तो रविवार को क्लास होती थी, तो कंचन सुबह 9, 9:30 बजे सुबह पहुंच जाती थी। तो आज जितने लगन से उसने सीखा है, समझा है, और मैंने भी कोशिश की है कि उसको कुछ अच्छा बताऊं, कुछ सिखाऊं, कुछ सुनाऊं, तो आज पूरे ईमानदारी से वो संगीत की सेवा में लगी हुई है। और मेरी शुभकामनाएं हैं कंचन के साथ। ऐसे ही बस मेंटेन करके चलें, अच्छा संगीत करें, पूरे ईमानदारी से संगीत सीखें, और मेरी तो शुभकामनाएं हैं। और आगे भी मैं अच्छे अच्छे गीत कंचन को गवाऊंगा और सिखाऊंगा। तो मेरी शुभकामनाएं हैं, आगे भी ऐसे ही खूब तरक्की करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Thank you. का बोलूँ आप मन? विवेक भैया। मतलब, स्पीचलेस। हाँ। मैं, भैया तारीफ, मतलब तारीफ नहीं, जो बीते है, तो ओकर लिए मैं स्पीचलेस हूँ, मैं का बोलूँ? शब्द नहीं है मेरे पास, बस इतना ही बोलूँ कि भैया, मतलब जो एक गुरु होते हैं, मैं जब जात रहे हूँ भैया के क्लास, तब भैया ला मैं गुरु के नजर से नहीं देखे हूँ कभी, मतलब मैं हमेशा भैया ला भैया ही बोलूँ, काबर कि पहली मैं भैया के साथ गाना गाए हूँ, फिर ओकर साथ जुड़े हूँ, मतलब भैया से सीखना बहुत अच्छा लगे मोला। तो जैसे बताइस हे कि मैं 9:30 बजे से पहुँच जाऊँ, भैया संडे को क्लास लेवे, हमन चले जान और भैया से सीखन। शायद मैं एकदम पर्टिकुलर तो एकदम से भैया के पास बहुत ज़्यादा नहीं सीख पाऊँ, लेकिन मैं जितना भी सीखी हूँ भैया से, वो अभी भी सीखती हूँ। नए नए गाना सिखाते हैं, कभी कभी स्टूडियो में रही, नया कंपोजिशन लेके बैठते तो सिखाते हैं, मतलब जितना इंटरेस्ट से भैया सिखाते हैं, तो वो इंटरेस्ट ला देख के मोला बहुत अच्छा लगता है, भैया ला भी बहुत अच्छा लगता है जब वो मोला सिखाते हैं। भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप शिष्या कम, आप मोला सिखात हो, लेकिन आप शिष्या कम मोला अपन बहिनी ज़्यादा मानत हो। और हमेशा प्रयास ये करत हो कि मैं कैसे अच्छा काम करूँ, मैं अच्छा सीखूँ। आपके प्रयास हमेशा ओमे रहते। मैं बहुत ज़्यादा नेग्लिजेंसी करत हूँ, जानबूझ के नहीं करूँ नेग्लिजेंसी, समय के चलते हो जाथे। लेकिन आप जिस तरीके से वो सब चीज़ ला साइड करके आप जो मोला सपोर्ट करत हो, मोला बहुत अच्छा लगथे। एक सच में ऐसे लगथे कि हाँ, कि कोई बड़े भाई है जो मोर गलतियों पे भी पर्दा डाल के मोला सिखात है। तो ऐसे टाइप के फील मोला आपसे आथे। क्या बात है। तो भैया, आपके नाम संदेश रहिसे, भैया गीत घलो है, भाई मोला वीडियो ला भेज दे। मैं बोला, हाँ भैया, मैं, अरे, मैं वैसे ही बढ़िया भी। मतलब विवेक भैया के, सिर्फ विवेक भैया भी नहीं, अम्मा है, बाबूजी है, भैया, भाभी मन, सबके व्यवहार मतलब मोर से इतना अच्छा रहता है ना कि ऐसा लगता है कि मैं ओकर घर में, मतलब एक जो रिश्तेदार जो होता है ना, जो कैसे बोलते हैं वैसने, फैमिली मेंबर टाइप, मतलब ऐसे फील आते। कभी ऐसे फील नहीं आए कि भैया मतलब सिर्फ वो मोर गुरु है, मैं बस सीखे हूँ एक समय में, ऐसे नहीं है, फैमिली टाइप के बोला। मतलब वो मन इतना प्यार करते हैं मोला। तो ये जेन हवय संगीत की यात्रा चलत हवय, एकर सेती मैं उल्लेख करूँ काबर कि जो भी गाना हवय, तो मैं विवेक भैया की घलोक मोला सुरता बीच बीच में आत रहिथे। भैया अगर हमर बात होइस, बहुत रहिथे। हाँ, हमर जेन हवय, आगे हमन बात करथन, सीनू नाम ला कोन धरे? हैं? आप ला कैसे पता? अरे, हमर रिसर्च में। ऐसे क्या? और टीम में। ऑब्वियसली, मोर घर वाले। तो वो होथे दाई, ददा, भैया, तो कोन हा सबले पहली से बोलिस हवय? अब वो मैं नहीं जानों। कोन पहली बोलिस, मैं नहीं जानों। बस मैं बड़े होत मोला पता चलिस कि मोर नाम सीनू है। अच्छा। कोन पहली बोली, मतलब मैं कैसे जानूँ? मैं तो इतने से रहे हूँ। छोटे से लइका मन के सबके अलग-अलग नाम रहिथे, तो सीनू नाम रहिथे, बड़ मोला अच्छा लगिस हवय कि कंचन सीनू। तो कंचन, बेस्ट फ्रेंड मन के बारे में बताना, कोन तोर संगवारी हे, कैसे तोर माहौल रहिथे, जेकर मन करते रहिथस? काबर कि आज मतलब बोलथे कि संगत का असर है, आप जैसे सोचोगे, आप जिनके साथ रहते हो वैसे हो, जैसे दोस्ती है। आपके दोस्ती यारी कैसे मोर संगति दरअसल ऐसे है कि सब नॉन म्यूजिकल व्यक्ति हैं। बहुत ज़्यादा मोर दोस्त यार नहीं है, मैं बहुत सीमित दायरा में रहती हूँ। मतलब कई झन के लॉट्स ऑफ, जैसे आपके मया उसने सर्कल रहिथे ना, तो मोर नहीं है। सर्कल रहिस भी है तो नहीं रहिस है, दो चार झन सहेली है, स्कूल टाइम में भी हमर तीन के जोड़ी रहिस हे। कॉलेज टाइम में भी दो दो पार्ट में हे। एती बर तीन, एती बर नाम तीन। बता ना। मतलब बचपन में रहिस हे, स्कूल टाइम में रेहाना, रानू, कंचन। ओके। कॉलेज टाइम में भी दो ग्रुप हे, किट्टू, प्रीति, कंचन, एक ग्रुप हे कुसुम, अंजलि, कंचन। तो सबो संगवारी मन के नाम दिस हे, है ना? सबो हाँ, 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 मतलब तीन तीन के ग्रुप, लेकिन मोर साथ कभी ऐसे नहीं होए, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा कभी नहीं होए। तीन, मतलब जतना भी मोर जो ग्रुप में जो अभी तक जतना फ्रेंड हे, बहुत अच्छा रहिस हे, अउ बहुत सपोर्ट भी करथे। दीदी के बारे में मैं आप सब ला बताऊं कि 13 साल के साथ रहे हो आप मन हा, वो समय जेन संगीत वंगीत के जब बात आथे, तो दीदी के का महत्व आथे जीवन में कि कैसे दोनों जन आगे बढ़ते हो? कहाँ कहाँ से सर्च कर ले हो आप? ऐसे रहिस हे कि जो मोर बहिनी हे, ओला भी गाए के बहुत शौक हे। वो टाइम पे कथक करत रहिस हे, लेकिन मैं भी गात रहूँ तो जैसे बहुत झन मन बोले ना कि तैं अच्छा गाथस, तैं अच्छा गाथस। पता नहीं ओला कहाँ से इंटरेस्ट लगिस हे, मतलब कि मोला बोलिस हे कि हम लोग संगीत सीखेंगे। मैं बोला ठीक है, अब मैं तो छोटे रहे हूँ भैया, तू जाने कि मैं तो, मेरे को 10 रुपये मिल जाता है तो मैं खुश हो जाती हूँ, तो मेरे पास फीस वीस का कोई नहीं पता मेरे को। लेकिन वो बोलिस हे मैं दूंगी पैसे, ठीक है, गेन हमन हा। लेकिन जब गे भी हन, एक क्लास गेन वीक में 2 डेज, मतलब एक हफ्ता में दो दिन होथे क्लास, दो दिन बस गेन, तहन मोर बहिनी भी नहीं गिस, महूँ नहीं गेन। खत्म वही। बिहाव के गया दीदी के साथ? हैं? बिहाव के दीदी के साथ? नहीं, वो टाइम बिहाव नहीं होइस हे, लेकिन पता नहीं ओकर इंटरेस्ट खत्म हो गया। अब मोर इंटरेस्ट रहिस हे, टिकरापारा में रहिस हे क्लास। विनय सर करके हे, जो कमला देवी में अभी शायद हे, तो ओकर पास जात रहेंव। एक बार ऐसे रहिस हे कि पैसा नहीं रहिस मोर करा, अउ मोर बहिनी भी नहीं रहिस हे, वो कहीं चले गए रहिस हे। तो मोला इतना मतलब वो रहिस हे जाए के कि संतोषी नगर से मैं रेंगत रेंगत टिकरापारा चले गए रहेंव। तो फिर ओमन देखिस हे, बोले, "इतने दूर से तू पैदल आ गई?" मैं कहे, "हाँ।" मतलब अब नानचुन रहिबे तो का साइकिल, वो सब कुछ नहीं, मतलब साइकिल चला के सीधा कहीं भी भाग जाना, तो फिर पैदल चलना कौन सी बड़ी बात है? अब जेन हवे हमन एकर सेती बात करथन कि कंचन के बात करथन, तो कंचन के साथ में संगीत के यात्रा आगे बढ़थे अउ तमाम ऐसे युवा साथी मन घलोक जेन हे आगे बढ़े बर प्रेरित होथे। तो अब जेन हवे गुरु शिष्य परंपरा घलोक बात आ जाथे, या जो जेकर इन्फ्लुएंस हमर मन के लाइफ में ज्यादा रहिथे। तो कौन ऐसे व्यक्ति हरे, जेन व्यक्तित्व हरे, जेकर माध्यम ले ये संगीत के यात्रा अउ आगे बढ़त हवे? पर्टिकुलर कोई एक व्यक्ति नहीं है। हाँ। सीखे में अलग से हूँ। मोर गुरु जी जो, दादाजी जो गुरु जी। बोस जी कौन है आपके जीवन में? ओला भी जानत हो आप। हाँ। मैं तो कभी नहीं बताया हूँ। शायद कहीं बोले भी नहीं हूँ। बोस जी के बारे में उल्लेख मैं जानना चाहूँ। बोस दादा, मैं ओकर अभी भी सीखत हूँ, मोर गुरु जी हरे। अउ मैं ओकरे से सीखे। तो आप जैसे जब सीखत हो तो बहुत झन ला रहिथे कि बहुत झन तो बाथरूम सिंगर रहिथे, है ना? एक समय में महूँ रहे। हाँ, ओकर बाद प्रोफेशनल हमन आगे बढ़थन, तो कौन मतलब बात मन के ध्यान रखथन, कैसे जेन रियाज करथन या का सफर रहिथे ये संगीत के आगे बढ़े के गायन में? अब मैं रियाज के बताऊं या आगे बढ़े के बताऊं? अरे दो, सबके बता। रियाज दरअसल ऐसे है कि आप अगर रियाज नहीं करहू, तो फिर आपका कुछ नहीं हो सके। गाए के लिए आपका रियाज बहुत जरूरी है। अब जरूरी ऐसे कि जरूरी नहीं है कि अगर आपके पास समय नहीं है, कभी-कभी ऐसे भी होथे, मोर पास ही रिकॉर्डिंग्स अतना हो जाथे अभी के दौरान, मोला खुद रियाज करे के समय नहीं मिल पाए। तो मैं ये करता हूँ कि मैं कुछ गाना पकड़ लेता हूँ। भाई, मेरे पास तानपुरा नहीं है, लेकिन मैं अपन गला ला तो चला सकत हूँ ना, गला मतलब सुन के गा सकत हूँ। तो एक वो भी माध्यम से मैं कोशिश करता हूँ कि मोर गला वर्क करत रहे। मतलब रियाज के मतलब आपके गला ला वर्क कराना है, तो ऐसे भी करता हूँ। लेकिन बेस्ट ये है कि आप तानपुरा लेके बैठो, रियाज करो। ये विधिवत जेन रहिथे सब झन, हाँ। काबर कि हमन ला हमेशा जेन हवे अपन क्राफ्ट में बूता करते रहना चाहिए, काबर कि आप जब आगे बढ़ते हो तो आपके जेन क्राफ्ट हवे ते बड़ा मदद करथे। सबो फील्ड के बात हरे। जी। अब अपन एल्बम के दुनिया में आथन, स्टेज शो, एल्बम दोनों दिन संगरा कुछ कुछ चीज मन चलथे। पहला कौन से जेन एल्बम सॉन्ग आप ला सुरता आथे कि ये मोर पहला रिहिस हवे जेकर माध्यम ले बढ़े? विवेक भैया के साथ रिहिस मोर पहला एल्बम। अच्छा। हाँ, वो मैं उही टाइम म्यूजिक सीखना शुरू करे रहूँ, एक साल ही होए रिहिस हे। फर्स्ट ईयर में ही रहे हों डिप्लोमा, और वही टाइम में विवेक भैया से मिले रहे हों। तो विवेक भैया पता नहीं ओला मोर पर इतना कॉन्फिडेंस कैसे आइस, मोर से गाना गवाइस, त शादी करे बर करबे बोला। और वहाँ से भैया से मुलाकात होइस हे, फिर वहाँ से भैया के पास भी मैं सीखे ला जात रहे हों। तो ऐसे सिलसिला अरे वाह, शुरू हुई। क्या बात। तो ये मैं वो दिन दो बोल आप मन सुना दो, काहे कि मोला भी अच्छा लगता है वो गाना। शादी करे? हाँ, हाँ। ओके। तै शादी करे बर करबे भोला, तै शादी करे बर करबे भोला, का गहना तै लाबे गा, तै मोला बता देना। का गहना तै लाबे गा, तै मोला बता देना। क्या बात। तो ये जेन गहना के बात होगे और सारा चीज हवे, वो साथ सोन के नथली तक के जेन ह चीज मन चलत हवे। आप मन भी नथली पहने हो, सोन के नथली? हाँ, पहली फुल्ली पहनूं, बीच में शौक होइस हे गाना गाए के बाद नहीं, ओकर बहुत पहली के मैं नथली पहनथंव। अच्छा लगिस हे, मतलब देखे पहन के सुंदर दिखिस, मैं कहा ठीक है, पहना जा सकता है। पहन दे। ठीक बात। अब आगे हमन बढ़थन, काबर कि बड़ रोचक बातचीत होथे। एक अउ सेगमेंट हवे हमर मन के, अलग-अलग सेगमेंट हवे, कमेंट बाजी। ओके। कमेंट बाजी एक ऐसे सेगमेंट जेमे हमन ह सोशल मीडिया के थ्रू देखथन, हमर संगवारी मन देखथे, हमर जेन रिसर्च टीम है वो देखथे कि कैसे कमेंट होथे। ये नोनी के जेन कमेंट, ज्यादातर सब झन आदमी आज तारीफ करत हे। यार, हमन चाहथन कुछ फन हो ना जीवन में, तो वो में बड़ा जेन हवे संघर्ष करे लगिस हवे। और फाइनली कुछ-कुछ जेन मिले हवे, तो अब अच्छा, मतलब फनी कमेंट भी मिले हैं? हल्का फुल्का मिले है, बहुत हल्का फुल्का मिले हवे। आपके गाना जेन हवे लाली लुगरा वाला, है ना? ठीक है, तो वो में एक झन, एला देखो ना। आखिर ले ही लाल, क्या? आखिर ले ही लिया कंचन जी लाली लुगरा। ये एक भजन के दौरान हाँ। ये ड्रेस कोड रहिस हे। तो ये मैं नहीं ले रहे हूँ, ये प्रोडक्शन हाउस वो मन लगी तब है। हाँ। कोनो झन हवे ते कमेंट करे हवे, है नी? अब यार दे कमेंट लग ही पड़े यार। इतनी प्यारी, इतनी प्यारी कैसी मैं हो? आई, ये का मतलब? ये कहा था भाई, इतनी प्यारी कैसे मैं हो, फूल खाती हो, के कहा। तो ओकर बाद, ओकर थोड़ा नीचे वाला कहा थे। निचट फूलचूकी कस दिखत। एकर मोर पास जवाब नहीं है। ठीक बात। अउ ये कोई संगवारी हवे, एक अउ जेन नाम है अनुराग भैया, जेन हवे अनुराग। तो वो एक ठन आपके जेन हवे, तेमे कमेंट होथे। मैं मोर हे रहिसे, मैं एक पोस्ट रहिसे, कैप्शन रहिसे। तू है तो मुझे फिर और क्या चाहिए? तो अनुराग भैया लिखे हैं पैसा। ऐसे कुछ भी नहीं है, वही तो सबला चाहिए। बिल्कुल, अब आगे देख। ओ, कहाँ गए? हाँ भैया, पैसा बिना तो सब अधूरा है। अतना सच नहीं बोलना रहिस भैया। हिमांशु। हिमांशु यादव। पैसा देखो सबके जीवन में बहुत जरूरी होथे, लेकिन पोस्ट के ओकर गरिमा ला तो समझो। सही बात। तो अलग-अलग जेन हवे, एक ऐसे सवाल है जेकर तिही पढ़बे अउ एकर जवाब ला नहीं दो। है ना, आप ला लगही त दो। काबर कि का होथे, सोशल मीडिया में अलग-अलग तरह के पोस्ट आथे, तो हमन के बार ऑब्जर्व करथन, है ना? तो अभी कोनो दिन देखे, ये हमर रिसर्च टीम है, वो हमर तक बात है, आप मन देखो। ठीक है। स्किप। तो स्किप कर देना सवाल ला। और जेन कमेंट बाजी है, अभी समय है तो बिल्कुल, बिल्कुल। ओपन ठीक है, लेकिन ऐसे वो दाई दीदी सब, मतलब भैया भाभी सब देखी तो सामाजिक इंटरव्यू हरे संगवारी हो। आगे हमन बढ़थन, पहुना फैन कोती हमन रुख करबो, काबर कि ये हमर ऐसे छत्तीसगढ़ के पहला शो, बहुत झन मन कहिथे कि एमे अलग-अलग सेगमेंट हवय, मैं बोला हाँ हरे। तो ये बहुत झन पहुना फैन है, जेन अलग-अलग जगह ले आए हे। तो कुछ ऐसे लोगन हवय जेन डोंगरगढ़ ले आए हे, रायपुर के अलग-अलग कोना ले आए हे। तो संगवारी हो, हमर मन के एक सेगमेंट हवय पहुना फैन। पहुना फैन एक ऐसे प्रयोग है जेमे हमन प्रयास करथन कि एक तो गूगल फॉर्म के माध्यम ले बहुत सारा सवाल आए रहिस हवय, बहुत लोगन मन मिलना चाहत रहिस हे, लेकिन हमन ह छह झन ला सेलेक्ट करथन। वो एकर सेती, काबर कि सब इति उति आ जाथे, मतलब बहुत दूर दूर से जब आथे तो ध्यान रखे लगथे कि जो भी आए अच्छे से भेंट मुलाकात करन। वो वाला भेंट मुलाकात नहीं है, हमर वाला है। तो जेन हवय कुछ संगवारी वो वाला मतलब? सीएम साहब के घलोक चलत हवय। अच्छा। भेंट मुलाकात वो शब्द है, जेन पूरा के पूरा वो चलथे। ओके। हाँ, ओकर सेती। तो माइक उठा लू आप मन, तो पहुना फैन में हमारे साथ। नाम है मुकेश साहू। मैं माता धर्मनंदिनी बमलेश्वरी जो है नाम, हाँ, वहाँ से बिलोंग करता हूँ। तो मैं ना एक छात्र भी हूँ, जो कि अभी एमए सेकंड सेम के एग्जाम दे हूँ। साथ ही पीजी मोर कंप्लीट है योगा साइंस में, स्पोर्ट्स में मोर रुचि है और साथ में मोर एकेडमी है, मार्शल आर्ट एकेडमी, जो कि 30-40 बच्चा मन ला ट्रेन भी करता हूँ मैं। और साथ ही अपन व्लॉग वगैरह में, जो कि बालिका मन ला आत्मरक्षा कैसे अपना रक्षा करना है समय सिचुएशन आए बर, हाँ, वो मतलब मैं ना ट्रेनिंग देता हूँ कि अपन बचाव कैसे करना है, पिन हो, पेन हो, या फिर जो भी हमारे पास अगर वो भी अवेलेबल नहीं है, हाँ, वो अपने हाथ को ही हथियार बना के अपना बचाव कर सके। तो ये है बात। और तो आगे मेरा प्लानिंग है कि बीपीएड करना है, बैचलर ऑफ फिजिकल एजुकेशन, जो कि मैं स्पोर्ट्स में रुचि रखता हूँ, तो स्पोर्ट टीचर बनना है ऐसा मेरा है। तो साथ ही मैंने लॉकडाउन के समय में काफ़ी छत्तीसगढ़ी जो सॉन्ग है मैं सुनते रहता था, तो आपका भी सॉन्ग सुनते रहता था, बट उस समय पता नहीं था कि मुझे ये सॉन्ग जो है किसका है, है ना। तो जब से आपका लाली घुघरा जो है काफ़ी मन मोह लिया, ऐसा बोल सकते हैं। तो उसके बाद से मैंने आपको फॉलो अप करना चालू कर दिया। धन्यवाद जी। लाली घुघरा सॉन्ग। और जो मेरे साथ एक भैया है जो हमेशा तारीफ करते रहते हैं और हमेशा जब भी मिले वो, कोई भी सिचुएशन है तो गाना चालू कर लेते हैं भाई मेरा। कौन भैया? मतलब नाम उनका? बड़े भैया है। अच्छा। अच्छा, मतलब नाम नहीं बता सकते? बड़े भैया है। काफी सुनते ही रहते हैं। तो सेम थिंग मैंने भी लॉकडाउन के समय में कुछ कुछ जो रैप सॉन्ग है, सीजी जो रैप सॉन्ग होते हैं, तो मैं रैप सॉन्ग भी लिखा हूँ। चार पाँच अभी मैंने कम से कम रैप सॉन्ग लिख लिए हैं, मोर धर्म नगरी डोंगरगढ़। ले सुना, चलिए सुना, ओकर बाद बोलबे। जो कि मैंने कॉपी में लिख के रखा है। तो सुरता नहीं है, याद नहीं है? एक चीज है, मैंने एपी राजा का सॉन्ग जो है, टन टना टन बाजे रे घंटी, आज नहीं तो कल हो जाबे रे आंटी। तो ये मैंने सॉन्ग जो है, उसका कॉपी किया है। मतलब टन टना टन, टन टना टन बाजे रे घंटी, आज नहीं तो कल दर्शन करे ल आबे रे बंटी। इसी ही पहाड़ी, प्रज्ञागिरी की पहाड़ी है, एती चंद्रगिरी की पहाड़ी, चारों मुड़ा घूम के देख ले, पहाड़ी ही पहाड़ी। तो ये है, आजा संगवारी तोला डोंगरगढ़ घुमाहूँ, माता की नगरी में दर्शन कराहूँ, कैसे कैसे रहिस इतिहास ला बताहूँ। तो ये जो है मैंने सॉन्ग लिख के रखा है और एक दो तीन और लिख के रखा है जो भूपेश बघेल पे, छत्तीसगढ़ी कल्चर पे भी है। तो गढ़बो सुग्घर नवा छत्तीसगढ़, तो मैंने उसको भी लिख के रखा है राइट करके। हाँ। और उसी पे बेस से एक और जो है, मैंने ऑलराउंडर के बेस पे अपना जो मैं काम बोलो आप, मैं कोई भी काम कर लेता हूँ ऑलराउंडर की। चिल्ला अलग बना दे मैं। तो जान के आश्चर्य होगा कि मैं हर एक काम कर लेता हूँ। मैं आश्चर्य नहीं, मुझे खुशी हो रही है, ऐसे हस्बैंड सबको मिले यार। नहीं, ये में कोई आश्चर्य वाली बात नहीं है एक्चुअली। खुशी वाला बात है, होना चाहिए सबला। हाँ, मतलब फीमेल से ज्यादा टेस्टी खाना मतलब मेल बनाते हैं। क्या बात। एमे कोई आश्चर्य वाली बात नहीं है। तो मैं वही सब कुकिंग भी करता हूँ, है ना? तो कुकिंग भी किया मैंने और ये सब पूरी का बाड़ी वाला सारा काम कर लिया, ऐसे में शर्म वाली कोई बात नहीं। अरे भाई, काम तो काम होते हैं। टूरा मैं फाइटर, जो कि मैं मार्शल आर्टिस्ट हूँ। अरे वाह, हाँ, जोरदार। सुना भाई। टूरा मैं फाइटर, टूरा मैं फाइटर, लिखे बर देबे त बन जाहूँ मैं राइटर। वाह। लिखे बर देबे त मैं बन जाहूँ राइटर। टूरा मैं फाइटर, टूरा मैं फाइटर, लिखे बर देबे त बन जाहूँ मैं राइटर। सुबह ले उठ के मैं ग्राउंड में जाता हूँ, ग्राउंड में जाके 10 चक्कर लगाता हूँ, लइका मन ला मैं कराटे सिखाता हूँ और आसपास के स्कूल कॉलेज के बालिका मन ला आत्मरक्षा घलो सिखाता हूँ। बहुत बढ़िया। काफी लंबा है और भी है। बहुत, बहुत, बहुत बढ़िया भाई। अब आप मन, हाँ, आप डिमांड बताओ, काबर कि हमन चाहथन आप ला पूरा एक सेपरेट स्पेस देवा। नो, एक चीज ये, साथ में मैं यूट्यूबर भी हूँ। जी। अरे वाह। यूट्यूबिंग भी करता हूँ। हाँ, मतलब पहले ही बता रहे हो आप ऑलराउंडर हो। अब समझ गए ना, बहुत सारा चीज करते हैं। गाना, अब डिमांड बता। ये है कि मुझे भी एक म्यूजिक जो है, मेरे को भी एक स्टेज मिले, जिससे मैं अपना रैप सॉन्ग जो लिखा हूँ, चार पांच रैप सॉन्ग है मेरे पास, तो उसके लिए मुझे एक स्टेज मिल जाएगा, एक बैकग्राउंड मिल जाएगा, तो मैं उसको लेके चलूँगा आगे, उसको रिलीज करना है मुझे, तो कोई ना कोई माध्यम बनना चाहिए। इसलिए मैंने आपके फैन के माध्यम से, पहुना फैन के माध्यम से, फैन बना दो आप, एक स्टेज मुझे नजर आ रहा है। एकर बर तो ऐसे है कि मैं एक ठो गाना बस बनाए रहूँ, जेमे मैं खुद पैसा लगाए रहूँ। ओकर बाद से भगवान के कृपा अच्छा रहिस हे कि अब मतलब लगाए के जरूरत नहीं पड़त हे, लोग गवाथे तो मोला पैसा देथे। तो मैं एकर आप ला दिलासा तो नहीं दे सकूँ कि मैं आपके मतलब पूर्ण रूप से मदद कर सकता हूँ, ये बोल सकथों कि वैसे जैसे जेन प्रोड्यूसर हे, जेन मन इस तरीके से गाना प्रोड्यूस करथे, मैं उकर मन से आपके कांटेक्ट जरूर करवा सकथों। लेकिन मतलब ऐसे नहीं कि मैं आप ला स्टेज दे सकथों, ये मोर बस में नहीं है। तो एक ही जैसे देखो, आप मन बोले हो कि लड़की मन जो है, बस आप बोले हो कि मैं अपन पैसा से मतलब एक ठे बना, एक ठे। हाँ। तो आप ही बनाओ। पहले आप भी बनाओ। यस। मैं लड़की होके बना सकती हूँ, तो आप लड़का होके काबर नहीं बना सकते हैं? अगर यूट्यूब में जो थंबनेल होते हैं, चाह के भी लड़का के चेहरा देखना पसंद नहीं करे, लेकिन लड़की चेहरा देखना पसंद करे। ये कंटेंट पे चलती है, कंटेंट पे चलती है, कंटेंट पे चलती है। तो संगवारी हो, पहुना प्रेम में भाई आवे, अउ आगे प्रयास रही। एक चीज मतलब मोर आश्वासन ये रही कि यदि एक डोंगरगढ़ के आसपास में जब इवेंट होही या कोई स्टेज प्रोग्राम होही, तो ये तो बुलाही। मैं जरूर बुलाहूँ। एक जन हमर दिन रहिस हे पहुना फैन, वो आसपास में हवे, तो आप मन जाओ। वो 5 मिनट के लिए। स्टेज में आप गा दो। बस समझ गए बात, ये रिश्ता बोल दे। ये स्टेज मिल रही है आपको। तो नेगोशिएट हम लोगों ने कर लिया। नहीं, जरूरी नहीं है वो साइड ही हो, अगर जैसे एती बर भी होथे तो मैं आप ला फोन कर लूँ भैया के माध्यम से, आप ला बुला लूँ। ठीक है भाई। मोर मतलब जैसे प्रोग्राम पता चल जाए, आप फॉलो अप आज मैं तो नहीं, ठीक है, लेकिन आप नहीं, लेकिन हमर संपर्क में जावे तो स्टेज में नहीं, तुम्हारा इतना लोगन रहिथे फैन मन हा, I understand. नहीं, मतलब आप मैं मिल गई हूँ तो आप जान क्वेश्चन is बना कि मैं हा जैसे जनरली गूगल फॉर्म भरे, फिलअप करे हँव, तो वो 10 ठो क्वेश्चन रहिसे। अब बाकी जन मन मैक्सिमम क्वेश्चन पूछ लिस कि आप मन कहाँ से स्टार्टअप करे हो, म्यूजिक कैसे करे हो, तो का है, तो कौन है गुरु, का है, कुछ चीज पता चल गई। तो लेकिन एक सवाल रहिसे, जो कि आप आगे चल के म्यूजिक कंटिन्यू करना चाहत हो और अपन जीवन साथी क्या म्यूजिक पार्टनर ही चाहत हो या फिर अदरवाइज? क्या बात। जीवन साथी जो है म्यूजिक, फिर से क्वेश्चन करो तो। मैंने बोला कि आपका जीवन साथी आप चॉइस किस कैटेगरी में चाहते हैं? तो वो और म्यूजिक लाइन में हो, ओकर से कोई मतलब नहीं है, बस म्यूजिक ला समझे, बस यही चाहिए। म्यूजिक ला समझना मतलब बस। जनता समझ। हाँ, म्यूजिक ला समझना हो तो मोला समझना। क्या बात। तो फिर से हमन रुख करथन, जेन हवे सुरता टोकना ऑफ मया, एकर सेती काबर कि अभी बहुत ताजा है। पहला एक जेन गाना ला आप मन प्रोड्यूस कर रहे हो, ऐसे बता दे रहे हो। मया के मौसम। है ना? सुरता टोकना ऑफ मया, है ना? यस। ओ। संगी मया के मौसम। एक के बाद एक हिट। बरसाए बर्बादी। Thank you. जय जोहार संगवारी हो, मैं हूँ नवीन साहू। ये गाना आ संगी मया के मौसम आए हे, कंचन अउ मोर पहली प्रोजेक्ट रहिस हवय। ये प्रोजेक्ट के पीछे हमन दोनों बहुत मेहनत करे रहेन। अउ कंचन के साथ यादगार पल मैं का का बताऊँ। पहली तो हमन म्यूज़िक के पढ़ाई साथ में करे हन और साथ में हमन बढ़िया घूमथन फिरथन, खाथन पीथन, उठना बैठना सब लगातार हमर मन के काम अभी लगातार करथन। और बहुत देख के बहुत खुशी होथे कि एक वो समय रहिस जो एक प्रोजेक्ट के पीछे हमन बहुत मेहनत करन और बहुत प्लानिंग करन ओकर पीछे कि एकर बाद ये गाना करना है, ये वाला गाना ला करबो। पर आज ये देख के अच्छा लगथे कि कंचन के लगातार हिट पे हिट गाना आवत हे। और एक ये बहुत अच्छा लगथे कि आज जब कंचन से गाना गवाना रहिथे मोला, तो मोला खुद ओकर साथ डेट लेना पड़थे कि कब फ्री हस, कब कर सकते हैं रिकॉर्डिंग। तो ये ओकर बिजी शेड्यूल देख के बहुत अच्छा लगथे। और कंचन अभी लगातार छत्तीसगढ़ के सीनियर से सीनियर आर्टिस्ट मन साथ काम करत हे और ऐसे ही करत रहे और हिट पे हिट ओकर गाना आत रहे, खूब उन्नति करे। यही सब सोच खुशी की बात आने वाली थी। आप ऐसे ऐसे चीज मतलब लेके आत हो ना कि मतलब फिर शब्द ही नहीं है मेरे पास बोलने के लिए। पहले विवेक भैया, फिर नवीन। नवीन मोर बहुत अच्छा दोस्त हे। जब मैं म्यूजिक सीखना शुरू करे रहेंव, ओकर भी उही साल से वो सीखना शुरू करे रहिसे, मैं भी, मतलब दोनों के सीखे के जो पीरियड रहिसे वो सेम टाइम में रहिसे, तो हमन बहुत अच्छे दोस्त हन। क्या बात। तो ये हमन जेन हवे यही प्रयास करत हन कि थोड़ा अलग करन, तो वो बहुत अच्छा लगत हवे कि वो जेन आगे आने वाला। अउ एक ठो चीज, जब हमन मया के मौसम जब करत रहेन, तो जब कैमरा के जब पूजा करे हमन ह, तो हमन इतना मेहनत कर चुके रहेन ओकर पीछे कि अउ मतलब पहला रहिसे, सब चीज नए रहिसे, तो मैं तो खैर नहीं रोए रहेंव, लेकिन नवीन के आँख से आंसू आ गे रहिसे। मतलब अब मेहनत हमर जो है अब सफल होबर जात है, कैमरा वो शूट हो जात हे ऐसे करके। अउ ओकर बाद भी नवीन के साथ ऐसे रहिसे, जब वो गाना जब बन गे पूरा, तो हमर भैया हे मयंक सोनी करके, तो वो मयंक भैया ला बोल के, मतलब वो ये बोले कि भाई इस प्रोजेक्ट से कुछ हो ना हो, उससे फर्क नहीं पड़ता, लेकिन मैं चाहता हूँ कि इस प्रोजेक्ट के बाद कंचन को काम मिलना शुरू हो। मतलब इतना अच्छा दोस्त है वो मोर। क्या बात। तो आज जेन हवे दोनों जन बढ़िया कमाल घलोक करत हवे, और फिल्म में घलोक तहन आप मन के गाना साथ में एक ठन जेन हे भी मैं देखे हवों, सुने हवों, है ना? एक ठन कोई गाना हवे ना गीत जेमे आपकी आवाज और नवीन भाई की आवाज हवे। हाँ, सिंदूर। हाँ, सिंदूर। वो रिलीज नहीं हुए है अभी। हाँ, लेकिन वो जेन हवे रील में बहुत ट्रेवल कैसे बदनामा बांधे रे। कैसे बदनामा बांधे रे, वो ना, बड़ सुग्घर से। तो मया के मौसम वाला गाना ला आप मन गुनगुनाहू, ताकि भाई तक वीडियो जाही तो संगवारी आप। सबसे पहले तो नवीन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद कर दो, अपन दोस्त ला थोड़ी धन्यवाद देते। वो फॉर्मेट ही नहीं निभा। Thank you नवीन। अब गाना जी। गा दो सो। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। तैं घर ले निकल के हरियाली कर दे, छू के पानी ला तैं आरुग कर दे। मोरच गाना हे, फिर भुला गेंव। क्या बात। तोर मोर कहानी संगी, मया के बंधना, बन के पीरित संगी, आवे मोर अंगना। क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सुरता टोकन ऑफ मया के बाद जेन हमन सरलग आगू बढ़ावत हन, तो वो हरे पहुना फैन। तो पहुना फैन में भांचा इसी वाले कैमरा चलात हे, जी हमर ऑडियंस मन हवे, सबो झन संगवारी मन। तो ये काकर पास माइक गे हवे? अच्छा, ओके, रखा है। हाँ, ठीक है, आप जेन हवे अपन परिचय दोगे, जो सवाल कंचन ले हवे वो। मोर नाम दीपक है, प्रोसेसिंग एसोसिएट के काम करता हूँ। जी। और साथ में म्यूजिक प्रोडक्शन के काम भी सीखत हूँ। तो वहाँ पे क्या बात। आप भी। यार, रुक, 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 ये आदमी के, ये इतना खूबसूरत तरीके से अपन इंट्रो लिखे रहिस हे। हाँ। मोर इंट्रो में रहिस हवे कि आप जो है क्या करते हैं और क्यों करते हैं और आप अपने जीवन से कितना खुश हैं। का गजब आंसर लिखे रहिस लइका। हाँ भाई, कंटिन्यू। जी। म्यूजिक इंडस्ट्रीज में एंट्री हे हो, त आप मन के सामने काय काय परेशानी आइस हे अउ कैसे वो सब के सामना करे हो? ये क्वेश्चन मैं एकर सेती करत हूँ ताकि अभी बहुत झन ऐसे नया कलाकार हे जेन मन अउ अपन सिंगिंग के माध्यम से बढ़त हे। त कुछ बात ऐसे होथे ना जो इस टाइम आथे कि थोड़ा डिमोटिवेट हो जाथे, त अपन सिंगिंग ला छोड़ देथे ना, ओकर मन पर कोई सजेशन? ऐसे है कि परेशानियाँ हर फील्ड में आथे, बहुत कॉमन सा चीज़ है परेशानी। मतलब बोला तो आप साइड में ही रखो, आप जो चाहत हो, जो करना हे आप ला, जैसे मैं संगीत में हूँ, परेशानी आथे लेकिन मैं ओला पकड़ के नहीं बैठ सकूँ। अगर मैं पकड़ के बैठूँ तो मैं कुछ कर नहीं सकूँ। तो ओला साइड में रखो, बहुत छोटे से चीज़ है, आथे बड़े बड़े लेकिन ओला साइड में रखो। लेकिन हम साथ अपनी आज से 4-5 साल पहले एक्सीडेंट करिस हे। हाँ। कान में थोड़ा सा कान में? ओ, ओके। ओकर नाम से मैं पूरा म्यूजिक प्रोडक्शन के काम और डीजेइंग के जो काम थोड़ा पूरा बंद कर दे रहे। लेकिन फिर अभी 3-4 महीना से कंटिन्यू हो रहा। फॉर और कम बैक करे से सोचत हूँ। त एकर बाद आप ला इंस्टाग्राम में मैसेज भी करे रहे, वीडियो नेक्स्ट सॉन्ग बनाई थी। उतना सारा मैसेज होता है ना। यार, वो मतलब कितना प्यारा सवाल रहिस हे, कितना प्यारा सवाल रहिस हे। मतलब बोला ये हो पावा ना कि ज्यादा ही इसने सवाल कर रहे हो, बहुत सारे मैसेज आते हैं। नहीं तो मैं रिप्लाई जरूर करता हूँ, नहीं, रिप्लाई तो ऐसे दिया नहीं है, नहीं तो मैं कोशिश कर देता हूँ ना, मैं अपन जो भी मतलब उम्मीद से मोला मैसेज करते हैं तो मैं कोशिश करता हूँ मैं सबके रिप्लाई करूँ, लेकिन अब कि बिल्कुल मैं तैयार हूँ, लेकिन पहले प्रोड्यूसर्स दो बार वो गाना प्रोड्यूसर ही से ओकर से आप मन बात कर लेता, वो फोन तो बस मैं बात कर रहा हूँ। भगवान बोलिस कि हो जाएगी, लेकिन अभी शायद थोड़ा बिजी शेड्यूल चलत हे। मुझे शुरुआत है, अब जैसे आप फ्री हो जाओ, प्रोड्यूसर फ्री हो जाएगी, तो गाना रिकॉर्डिंग करना है और वो अपन जो म्यूजिक लाइन में आना चाहते हो, वही ला रिमिक्स करके कम बैक करना चाहत हूँ भाई इंडस्ट्री में वापिस। Welcome है। भाई, बहुत अच्छा। मैं बहुत बड़े वो, ताकि शुरुआत से आप मन के गाना सुनत आवत हूँ ना, तो बहुत अकन गाना रिलीज करे भी हो, लेकिन आज अभी तक तो मैं रिलीज नहीं करे हूँ वही बात। अपन कंप्यूटर पे सेव करके रखे हूँ, जब मौका मिलथे बाहर में प्रोग्राम करेंगे तब मैं सुनाता हूँ, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलथे। वही है कि अच्छा अच्छा गाना बनाते रहो और काम बढ़े। वरना आज से सुने आप मन के गाना। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात, बहुत जेन यहाँ पे अगर मैं इंटरव्यू पढ़े ना, मतलब मैं खुदे चाहत रहा हूँ कि भाई से मिला हूँ। जांजगीर चांपा पुलिस यहाँ पे तो मतलब बात होइस हवे तो, हाँ, हाँ, रायपुर होकर बाद आए हूँ करके। कुछ जांजगीर वाला मन घलो आ रहिस हवे, कुछ जन के। तो चलेंगे का? है ना, वो मन मतलब आ रहिस हवे, आने वाले सब, मैं बोला हूँ 10 बजे आना है, तो बाकी अच्छा हो गया। संगवारी हो, अलग अलग सवाल सबके होथे और पहुना फैन में हमन जो बातचीत करत हन, बात संघर्ष के ऐसे, तो एक जेन अभी मैं सुनत रहा हूँ कि एक ऐसे वक्त घलोक रहिस हवय, जब छोटे रहिस हवय नोनी ह, त वॉक करत रहिस हवय, तो धूप वूप में घलोक रहिथे ना, तो छोटे छोटे जो चीज मन रहिथे, तो वो समय में यदि हमन अपन सफर ला रोकेन कि यार मैं नहीं जाऊँ आज, तो वो जेन एक कदम पीछे करना, यानी कि थोड़ा सा जो है रुकावट आ जाती है, तो सरलग आगे बढ़त हवय, हमन आगे बढ़थन पहुना फैन की ओर आगू। हे जी। जय जोहार, मोर नाम आरजे चंदी हरय। मोर वैसे चैनल के नाम है जी, रिचा वर्मा है मोर नाम। और मैं आकाशवाणी में आरजे में और दूरदर्शन में मैं गायक हूँ। साथ ही साथ मोर यूट्यूब चैनल चलथे। तो मैं हाँ यूट्यूब चलावत हूँ तो इंस्टाग्राम घलो चलात हूँ। तो काय हो, मैं एक ठन ना आपके जो गाना है ना बहुत ज़्यादा फेमस होइसे लाली मुद्दा, त ओला मैं ह रील्स बना के डाले रहो, वो भी मोला बहुत अच्छा फेमस होइसे, काफी अच्छा व्यू दिस ओमा, तो अच्छा लागिस हे और एकर बर धन्यवाद भी, अच्छा गाना निकाले हो। प्रश्न ना आप ये हरे कि का होथे, अभी हमन भाई के जो पहुना सेशन में आए हन, त चीला परत, और देखे हन कि चीला घलो बने सुघर बना के खवाए हन। तो हर महतारी ला रहिथे, मोर बेटी अच्छा अच्छा व्यंजन बना के खवातीस। तो आप मन अपन माँ ला खुश करे बर ऐसे कौन सा जिनिस ला बना के खियात हव, जेकर ले वो आप खुश हो जाए? मोर माँ ला मैं कहीं से भी आए हूँ, चाहे 11 बजे रात को भी आऊँ, भजिया लानेस। भजिया खा के खुश होए। हाँ, मतलब ओकर लिए कुछ भी ले आओ, ओला सिर्फ भजिया दे दो, बहुत खुश हो जाथे ना। बनाथस का ना? बनाथंव काला, मैं बनाए ला तो मोर माँ मतलब थोड़ा सा इस टाइप के नून नहीं है, मिर्चा नहीं है। अभी बनाए का हूँ बच्चा चुटिया, थोड़ा सा तबीयत, स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं है, स्वास्थ्य, तो मैं बना के आ, मैं बहुत मन से बनाता हूँ मैं खाना, ताकि खाने वाला भी मजा आए। अब मैं देव थोड़ा सा खाइस, छोड़ दिस, मैं कहे काबर नहीं खाथस, साग ह नहीं मीठा। फिर मैं बोले कोनो ला खवा ले और बता दे कतका मिठाथे, मोर मुंह में नहीं मिठाथे, ऐसे ही। ऐसे कौन सा साग है, मतलब छत्तीसगढ़ी जो आजकल बहुत अच्छा जिमी कांदा चलत हे, वैसा सलगा बड़ा, मतलब अमटहा साग में पूछो तो हाँ। कौन सा साग आपका खाना में बहुत अच्छा लगा? मोला जिमी कांदा बहुत पसंद है, और जो कोचई पत्ता होथे, इड़हल, हाँ, वो मोला बहुत पसंद है। वो चाहे मही में बनाओ या टमाटर में बनाओ, कोशिश नहीं करे हूँ कभी। बहुत अच्छा साग है। सलगा बड़ी के जब मतलब बात आइस हवे, तो अभी हमारी बातचीत होत रहिस हवे, दीदी मोला नेवता दे हवे, तो अपन संगवारी के साथ में सब एक साथ हमन तीनों जन जाबो और एकर यहाँ जेन हवे एक दिन के लंच। अच्छा। अरे जी, मध्यान्ह भोजन। हाँ, तो अब लइका के बाद तारियां तो रंगन ठीक बनाए लगथे। तो बना खाओ, आज सब झन मैं निमंत्रण घलो देवत हूँ भाई, एक आध बार मोनो हाथ के, चाहे छत्तीसगढ़ी थाली बोला और राजस्थानी। हमन छत्तीसगढ़िया थाली खाबो। हमन छत्तीसगढ़िया थाली। छत्तीसगढ़िया खाबो। बिल्कुल। अउ जेन बहुत झन संगवारी मन आए हवे अलग-अलग जगह ले, तो ये खोमे। ये जो रमेश के साथ है। हाँ, धन्यवाद। बस तीन बजे के सुबह से, तो सर। दो जन के नाम दे यार। हाँ। हमारे साथ है बिहार साल भैया। अब आप मन के ये मिले उसकी इच्छा नहीं ज्यादा से ज्यादा, वही आपके बहुत खुश हुई। और एक ठो गाना है आप मन की जो सोन की लकड़ी, तो आप मन खुद सुन खुद सुनथों त जनरली मैं अपन गाना ला खुद सुनों नहीं। मैं अपने गाना ला कब सुनथों, जब वो रील में चलथे, तो मैं सुनथों गाना ला, सुनथों त ऐसे लगथे कि हाँ यार, अच्छा लगत हे गाना ह। अब वैसे जैसे रिलीज होथे तो जनरली मैं नहीं सुन पाऊँ गाना। सुन के रहती तब मैं वैसे कि मैं अभी शूट में वैसा गया। हाँ। अब वैसा भी जैसे शूट से मौका मिला है कि बोला, "भैया, भैया, सोन की ना।" वाह, यही चला है दादा। अरे, एंड ये लागू हुआ, वो कर देंगे, तो मैं भाई बंद भी वैसे बोला है। हाँ। अरे, कई बार ना, मतलब, एक टाइम पर अच्छा लगा है। लेकिन बार बार, बार बार, बार आगे नहीं तो वही बोला, अरे कि आज तो मैं क्या दिमाग खराब है। फिर लास्ट में आराम मेरे पीछे सुन। बस यही है आगे तो। तो आप आप सवाल कहाँ पूछे? सवाल कहाँ पूछे? आप हमें बताया, वाह। आप तो सवाल कर रहे हो। मोला ऐसा लगा था भाई कि आपकी कुछ डिमांड है भाई, है ना? और जितना आप तारीफ करे ओकर लिए बहुत दिल से धन्यवाद। मतलब मैं कभी एक्सपेक्ट नहीं करे रहे हूँ कि ऐसे भी सिचुएशन मैं फेस करहाँ, तो मतलब बहुत अच्छा लगत है। अरे यार, गाना चलत हे, मैं लाइव सुना दें ओकर बाद। जय जोहार भैया, कैसे हो आप मन? अउ मैं हा इंटरव्यू करत हवं, स्पीकर ऑन हवय, आप मन दिग्विजय वर्मा हरव भैया, जेकर चैनल क्रिएटिव विजन में गाना आए हवय, अउ मोर आगू में हवय कंचन जोशी ह। पहले भैया बात कर रही, पहले मेरे हो गया। नमस्ते भैया। तब मैं समझ नहीं पाया भैया कि भैया आप ला कार कॉल करे हे। तो मैं हा भैया ला एकर सेती कॉल करे रहे हवं, काबर कि भैया हमर जे शो हवे, तेम चाहत रहे हवं कि जेन आप मन नवा नवा प्रोजेक्ट करत हव, है ना, तो एक ठन गाना जेन इतना फेमस हो है, अउ उही गाना कुल लिखोत रहिस हवे। हाँ, तो ओकर सेती मैं हा सुरता करे हवं। तो भैया के चैनल में आइस ना? हाँ, भैया के चैनल में आए। हाँ, तो भैया गवाए रहिस मोला। हाँ, तो भैया ओकर सेती मैं सुरता करे हवं। ये हमर बड़े भैया है। हाँ। और ठाकरे सीनियर रहे हवे, तो मैं बोल रहा हूँ, लाइव भैया, आप ला पता है कि मैं बिल्कुल नहीं सोचे रहे हूँ, गाना कुल लिखाइस, आप ला फोन लगाओ, आप ही उठा के ले, ठीक है क्या? ठीक है भैया, फिर हमन बात करथन, जोहार। आबे, आबे, हाँ, हाँ। अरे, मैं अचानक बोले, आते ही मैंने भैया ला फोन लगा दे। कहीं बोले तो नहीं, फोन लगा दे बस। वो गाना तैसे मैम कि मतलब फेमस है। मैं बोले ना, दोस्त मन ला कि कंचन जोशी से आज इंटरव्यू देख रहे, तो मैं आप लोग के, अच्छा, सुन लेना, सुन लेना। हमको इधर गाँव में ऐसे होता है कि कंचन जोशी को दिखाते ना, तो सालवी इंग्लिश में मैं फोटो दिखाते हैं। अच्छा। मतलब अक्सर है ना, वही है। हाँ, हाँ, वीडियो में। मुझे लगता है कि वही है। राइट। सिंगर है, आर्टिस्ट इसी करके। अब जेन हवय, अभी मैं अचानक कॉल एकर सेती करे हवं, काबर कि प्रत्युत्पन्नमति जेन रहिथे ना, ये 11वीं क्लास में उल्लेख हवय शब्द के, तो ये शब्द जेन हो जाथे। तो अब जेन हवय दिग्विजय भैया के जेन साथ में प्रोजेक्ट आप मन करे हो, वो जल्दी जल्दी में रहिस हवय, तो भैया मतलब बहुत पहले ऑफर करत रहिस हवय, मैं नहीं जा पा रहा हूँ। तो जेन है गाना ला आप मन गुनगुनाहू, और दिग्विजय भैया के साथ जो गाना है, तो यार इतना ज़्यादा हो जाता ना, मतलब अभी भी मतलब बताता हूँ, वो एक जन गात हवय भैया, वो जो दो लाइन में सोन के नथली वाला सुनाइए गाना, मैम आएंगी, तो मैं बोला ठीक है भाई। तो मैं गाना सुन हाँ, वो गाना आप लोग ऐसे ऑफर होइस हवय, और वो गाना इतना ज़्यादा होइस हवय कि सोन के नथली, मतलब कि अपन भी नथली घलोक पहने हन। गाना ऑफर ऐसे ऐसे कि दिग्विजय भैया फोन करिस मोला, "कंचन, एक ठे गाना है, गा देते।" मैं कहे, "ठीक है भैया।" फिर ओकर बाद गेंव, पता चलिस हे ओला चंदन देव भैया लिखे हैं। मैं कहे, "वो तो मतलब कैमरा शूट करथे, वीडियो शूट करथे।" बोले, "नहीं, लिखे है वो।" हाँ, ठीक है भाई। गा देंव मैं, हाँ। फिर ओमे कुछ अउ त्रुटि भी रहिस हे, फिर सेकंड टाइम वो ओला गा हों। फिर अइसने ऑफर, मतलब कुछ अउ अलग से ऐसे कुछ नहीं, ऐसे बस ओकर बाद फोन करके बुलाइस हे। बुलाइस हवय, अपना गाना गाए हो। ओकर बाद जब गाना लगातार रील में हो जाए, अलग-अलग जगह पे, शादी में, शादी वाला गाना नहीं छोड़ के सबो झन नाचत हवय, "मोर ले लेना राजा।" बताओ, ये वाला बात है। अब एला मैं कैसे बता सकूं? ओला तो जेन मन सुनथे, वो मन बताही, काबर सुनथे? मैं कैसे बताऊं? यार, हमन तारीफ करत हवन ना, वो एक्सप्लेन हमन नहीं कर पाएन कि वो गाना इतना फेमस हो गया हवय कि सभी जगह वो शादी गाना ला, शादी वाले ठौर में वो जेन हवय एक तिल चढ़ के नहीं चला के, ओमन हा सोन के नथली मतलब गावत हवय या डांस करत हवय। फ्यूचर है ना हाँ। ओकर। ठीक है, तो आप मन वो गाना ला गुनगुनाओ ना। ओके। मोर बर ले देना राजा लाल लुगरा, रंझन पहिरे सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। क्या बात, बाकी ला अपन ये दो लाइन में खेल खत्म। संगवारी हो। वही तो। ये दिन चलत हवय और बड़ चलत हवय, बड़ सुरता घलोक हमन ला आगे। आगे अउ बढ़थन हमन पहुना फैन की ओर। गाना के डबल फील रहिस हे, तो बनने दे वो बेटा, दो ठन सिरा, दो ठन बतरी चाटे हुआ। नहीं सुने। अरे, अलग अलग होते हैं, बहुत सारा चीज आप तक नहीं पहुंचे। गुरु। सर, ये वही है, सर, अभी नहीं बेटा। हाँ भाई। नहीं सुने हो। हाँ, मैं बस्ती से हूँ। और मैं अभी पढ़ाई कर जी। मैं, और वो भाई ला ऐसे लिरिक्स वगैरह लिख सुमंत यादव जी, हाँ, हाँ, काम करे हूँ साथ में। तो मोर तो ज़्यादा सवाल जवाब नहीं है, मैं आपके समक्ष दो लाइन बोलना चाहता हूँ। मोला मौका दो, एक बार गाना गाए के आप मन से, आप मन, मैं गाना रहूँ, आप मन लड़की वही गाना। ओके। तो भाई अभी ही हो जाही ना वो, काबर कि हम नहीं जानन भैया, हम गाए, हम जेन यहाँ के बात कर रहे हैं, तो आप जो गाना गाओ ये रिपीट करनी है, बाकी बाद के बातें हैं। वो शब्द बोलना चाहती हूँ मैं, गाना गाना चाहता। अच्छा, बिल्कुल। हाँ, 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 ठीक है, वेलकम। आ जाए, आ जाए। खवा ना खवाए मोला ओ, का तैं मतौना खवाए मोला ओ, तैं मोर होगे रानी, तैं मोरे होगे ओ, का तैं मतौना। का तैं बतौना बताए मोला रे, का तैं बतौना बताए मोला रे, मैं तोर हो गेंव रोजा सराबोर हो गेंव रे, मैं तोर हो गेंव रोजा सराबोर हो गेंव रे, का तैं मतौना। भाई सुमित भाई आ रहिस हवय, सुमन भाई हमर संगवारी से रहे, बैचमेट रहिस हे। जी अमन जी। हाँ। मोर नाम अमन बोलके, मैं नवी टीला बलुई से सारंग बेगर, वहाँ के प्रवासी और यहाँ पर कार्यक्रम विभाग में मैं पढ़ाई करता हूँ। बाकी अभी मैं अमर उजाला डिजिटल फॉर्म में काम। जी। वो सवाल है कि अपन कि जैसे गांव देहात में, मैं गांव देहात के आदमी हूँ, तो वहाँ बोला जाथे कि बेटा अभी तो पढ़ाई लिखाई क्यों करते, तो तैं ये सब क्षेत्र में मत आ, जो गंवई बजई हवे, तो वहाँ छुड़ा देते। कि पढ़ नहीं गई, ये बैचलर बन गए, तो आप लोग काफी मजा हो गई समझ। एमे गंवई लगे ना शहर लगे, वो तो कोई भी बोल सकते हैं। मतलब जरूरी नहीं कि गंवई के मन बोलही। मोर घर में भी मोला अलाउ नहीं रहिस हे शुरुआती दौर में। तो अभी फिर कैसे मोला सपोर्ट करे रहिस हे मोर भाई। मोर घर में जब मैं बताऊँ कि मोला ऐसे ऐसे करना है, तो मोर घर में मोला बोलिस हे कि नहीं, बने घर के बेटी मन ह नहीं करे अइसना। तो मैं कहे, भाई, मोला तो शौक है, अब मैं बने घर, बेकार घर में नहीं जानूँ, मोला अच्छा लगथे। तो मैं शुरू करे, मोर भाई मोला छोड़े क्लास, अउ घर में पता नहीं है कोई ला। मैं निकल गया, मतलब जब भाई साथ है तो मोला का चीज के डर है। तो मैं ऐसे ऐसे करके क्लास करे, अउ जितना टाइम जैसे मैं बाहर खेलूँ उतना टाइम में मैं क्लास करके आ जाऊँ, या अपन दोस्त के यहाँ जाता हूँ, सहेली के यहाँ जाता हूँ बता के, ऐसे मैं क्लास जात रहे। क्या बात है। बात जेन अब उभर आत रहिस हवय, आजकल एक नवा अलग अलग जगह पे ट्रेंड चलत हे। काम ऐसा करो कि चार लोग आपके गाना पर रील बनाएं, ठीक है? लेकिन काम ऐसा करो। अरे, मतलब एक नवा ट्रेंड हरे, ये में अलग फॉलो होत हे कि काम ऐसा करो कि चार लोग आपके गाने पर रील बनाएं। अच्छा, आपके गाने पर रील बनाएं या डिफरेंट टाइप के, वो में चार, काम ऐसा करो कि चार लोग, काम इतना खराब करो कि चार लोग आपको गाली दे। तो मतलब ये दिन अलग हो गया भाई। काम ऐसा करो कि चार लोग बोले कि यार ये तो वाव है, लेकिन ये चार आसपास के जेन आंटी वांटी घलोक रहिथे ना, काबर कि हमर जेन घर हवे, अउ आस पड़ोस के अलग अलग लोगन मन होथे, वो में चार लोगन के अलग अलग बातचीत चलथे। शुरुआती दिन में चार लोगन मन ला आप मन कइसे फेस करे हो? काबर कि बताओ कि घर में वैसे जेन माहौल धीरे धीरे डेवलप होइस हवय। हाँ, शुरू में यही रहा है कि मैं तो पहली सीजी इंडस्ट्री में नहीं रही हूँ, मैं ऑर्केस्ट्रा प्रोग्राम करूँ, ऑर्केस्ट्रा मतलब बैठकी शो करूँ मैं, जेमे हमन क्लासिकल गाने, गजल वगैरह, ये सब हमन प्रोड्यूस करन। तो जनरली जो वो शो है जो नाइट में होथे, तो लोग देखे तो ओमन बहुत गलत तरीका से बोले। खैर, अब का बोले, एकदम ओपन तो नहीं बताऊँ, लेकिन गलत तरीका से सोचथे लोग कि रात रात में एक तो अकेली लड़की जवान है, अकेली जात है, तो इस तरीका से मोहल्ला में बात होय। तो वो टाइम पे मोर अम्मा रहिस हे जो उकर मन के मुंह ला, मतलब उकर मुंह पे जवाब दे दे कि तोला का करना है, ते अपन देख। मोर बेटे का ही करे, बोलथे ना भाई चार लोग, कुछ तो लोग कहेंगे। तो ऐसे ऐसे जाथे। बर बिहाव, फैमिली में भी शादी बर भी हम टेंशन हुई, लेकिन मोर माँ ऐसे है, क्या बोलते हैं, है अंगूठा छाप, लेकिन है वो बिल्कुल अपडेटेड, एकदम मॉडर्न है। मतलब शादी पहले कुछ कर तो लो, तो शादी करहूँ, ऐसे ख्यालात के मोर अम्मा है। ये बहुत जरूरी हो, जैसे कि जब सपोर्ट माँ कोती ले आथे तहन तो हाँ। लोगन मन फिर दुनिया भाड़ में जाए, फिर अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। ठीक बा, तो आगे अउ जेन हमन बढ़थन, तो इतना गाना गात हवस, मतलब मैं एक ऐसे देखे हवं कि कंचन जोशी आज के समय में ब्रांड हवे, लेकिन एकर गाना कुछ बहुत स्टार्टअप जेमन करे हवे, नवा नवा जे सिंगर हवे, ओकरो मन करा गाथे। एक ऐसे नहीं कि मैं एकरे करा गाहूँ ऐसे। तो कतेक झन जेन हवे सिंगर मन के साथ में आपके जेन गायन हुए हवे, कतेकन गाना अभी तक अपन गा डले हवो जे सुरता आथे? मेंटेन तो नहीं कर पाए हूँ मैं ह, काबर कि मेंटेन डायरी बनाथंव मैं ह, और मैं इतना भुलक्कड़ किस्म के हूँ, जहाँ लिखथंव जेन स्टूडियो में, मैं डायरी ल उहाँ छोड़ के आ जाता हूँ। तो मैं सिर्फ मोबाइल में अपन फोटो खींच लेथंव, लिरिक्स राइटर के नाम, म्यूजिक डायरेक्टर, अरेंजर, फोटो खींच के मोबाइल, मतलब मोबाइल में फोटो खींच लेथंव। अब बाकी मेंटेन नहीं है। मैं जब एक समय पे वो सब ला निकालहूँ, प्रिंट आउट ओकर निकालहूँ, तब मैं बता पाहूँ, एक ठो गाना गा। वो समय घलो इंटरव्यू करबो, त इतना गाना गा लिए। तो वो समय के टाइटल रही थंबनेल में, कंचन जोशी ने गाया सबसे कम उम्र में इतने गाने और रहे सुपरहिट। नहीं, मैं ही नहीं हूँ कि सबसे कम उम्र में इतना गाना गा हूँ। लेकिन जो हमर जे इंडस्ट्री में जे आप मन मतलब शादी करे के उम्र हो गई हूँ। है ना, उत्तर धुर्रा राउंड हमन एक दूसरे से चाहत रहेंगे ये बातचीत होए, ओकर बाद हमन आगे करन। उत्तर धुर्रा राउंड कोती जाबो, ओकर से पहले जेन हवे कुछ ऐसे बातचीत रहिथे जेमन ह सवाल जवाब में, मतलब मोला ऐसे लगथे कि इंटरव्यू के फॉर्मेट सबके अलग हो सकथे, लेकिन आंसर या उत्तर एक ही फॉर्मेट में नहीं रहे। परंपरागत चीज मन सारा चीज चलत हवे। हमन पत्रकारिता का अध्ययन पाठन करके जब आथन तो कुछ रोड मैप रहा है पहली, लेकिन अब वो ऑडियंस के हिसाब से चीज मन होइस हवे। संगवारी हो, ये मैं लगाया हवं, तो बीच में हमर जब बात हो रहिस हवे, गुड़िया के त मोला बने लगथे, काबर कि आरू घलो वैसे करके छोटे आपके जो मर्जी। तो वो समय में जेन हवे तो मैं पहिने हवं, अउ कैसे लगत हे यार? कैसे लगत हे मैं? अच्छा लगत हे। है ना? तो जेन हवे बने हमन लगत हवन, अउ आगे हमन गोठ बात ला बढ़ाथन, तो कुछ ऐसे सवाल जे रहिथे जेकर आंसर हमन खुद देना चाहथन, वो सवाल नहीं करे कोनो। मतलब, हाँ। मोर मन में ही कुछ सवाल होही, जेला मैं पब्लिक में बताना चाहत हूँ। जी। नहीं, ऐसे कुछ तो नहीं है। मोर दिमाग ओतका नहीं पुर पाए कि मैं अपने लिए का क्वेश्चन करूँ। क्या बात है, लेकिन ये खुद से सवाल ये करथे कि हम जब आगे बढ़थन तो अलग-अलग लोगन मन हा, मतलब मेंटेन कैसे करना है, तो सब झन के शिकायत रहिथे कि आपको हम फोन लगाते हैं, आपको हम मैसेज करते हैं, हम आपको ये करते हैं, इंस्टा पे डीएम करते हैं, हमला जवाब नहीं मिला कहिथे। जम्मो आपके जेन पहुना फैन है, वर्चुअल जुड़े हवे ते मन ला, का कुछ आप मन के संदेश रही आपके? ये शिकायत सिर्फ फैन मन ला नहीं है, जिकर मन के साथ मैं काम करत हूँ, मोर घनिष्ठ, मोर सीनियर, मोर आदरणीय, ये सब ला मोर से प्रॉब्लम है। लेकिन ऐसे है कि मैं जानबूझ के नहीं उठाऊँ, ऐसे कुछ भी नहीं है। बस ये है कि मैं एक समय में जेन काम ला करत रहथों, त मोर कोशिश ये रहिथे कि उही काम के ऊपर मैं फोकस कर पाऊँ। और जैसे मैं बताऊँ कि उतना बुद्धि नहीं चला पाऊँ मैं, सब चीज़ ला मैनेज जैसे करना है, नहीं चल पाए मोर से। तो मैं अगर कोई गाना के रिकॉर्डिंग करत रहथों, तो अगर मैं मोबाइल वोबाइल अगर छू देथों ना, अगर मोला दिख जाथे, तो मोर दिमाग डायरेक्ट भाग जाथे, वो जगह से हट जाथों। तो एकर वजह से मैं कोशिश ये करथों कि जब मैं गाना गात हूँ, तो मोबाइल ला मैं साइलेंट कर देथों, वाइब्रेशन में भी नहीं करूँ, मैं साइलेंट में कर देथों और बैग में डाल देथों, चेन लगा देथों। फिर मैं एकदम फ्री रहथों। ओकर बाद फिर बहुत सारे कॉल आ जाथे, तो फिर नहीं उठा। बाद में फिर देख, बाद में लगाथों, शाम के लगाथों तो, लेकिन वो दिक्कत होथे सब। हमन जेन हवे गोठ बात में ज्यादातर प्रोफेशनल जेन हवे टच हमन ले हवन, वो एकर सेती घलो हो जाथे कि ये जेन हवे, बड़ सारा हमन बातचीत करे हवन, गोठ बात करे हवन, एजुकेशन ला हमन छोड़े हवन। एजुकेशन ला घलो एकर सेती छोड़े हवन, काबर कि अभी तो गाना वाना ही जो लोगन ला सुरता हवे, कौन सुनही, कतेक पढ़ेगा आथे। तो आप जेन हवे बीकॉम करके आत हव, हाँ। है ना, बीकॉम बैकग्राउंड के बाद संगीत कोती आत हव आप मन, है ना, स्कूल, ओकर बाद कॉलेज, ओकर बाद संगीत। जी। बताओ थोड़ा। का बताना है? कैसे स्कूल लाइफ रहिस, ओकर बाद कॉलेज के बाद फिर संगीत के बाद तो अलग लाइफ है, ओकर पहले के जेन लाइफ है, पहले के जीवन जेन आपके रहे हवे। जनरली जैसे सब झन के रहत होही, वैसने मोरो रहे। गर्ल्स कॉलेज में पढ़े हूँ, 8 तक मैं कोएड में पढ़े हूँ, कोएड कॉलेज में, स्कूल में। स्कूल में। ओकर बाद 9, 10th में, हाँ, 12th तक मैं पढ़े हूँ गर्ल्स स्कूल में। ओकर बाद फिर कॉलेज करे हूँ। तो ऐसे कुछ बहुत इंटरेस्टिंग से नहीं है मोर साथ वाकया। आपके कौन ऐसे लोक कलाकार हरे जेमन आपके मतलब मन होइस, ओमन ला सुनथव आप मन हा, भाई ये गाना ओल्ड is gold, किसी टाइप के आजकल गाना वाना सुनत हव? एकदम लिटरली बताऊँ तो जब मैं सीखे बर शुरू करे हूँ, तब मोला ओ समय में पुराना गाना सुनना पसंद नहीं रहिस हे। अच्छा। हाँ, जब मैं मिले हूँ दादाजी से, जे मोर गुरु है रंजीत बोस, तो वो जब गाना मोला प्रिपेयर करे बर मोला गाना दिस हे कि ये गाने को प्रिपेयर करना है, ओकर बाद मैं हा पुराने गाने मन ला सुनना शुरू करे हूँ। ओकर बाद फिर मोला नया गाना मजा नहीं आए, मतलब जब मैं ओ मन ला सुने लगे हूँ, अब मोला नया गाना मजा नहीं आए। मतलब जो बात है, जो शब्द है, मतलब शब्द के साथ कैसे खेले पहली पुराने समय में, वो अभी के जनरेशन में वो बात नहीं है, वो चुभे नहीं दिल ला। ये जन बड़ा महत्वपूर्ण बात कहे हो आप मन। कोई ऐसे सिंगर है जे मन स्पेसिफिक सुनथव आप मन हा, जुन्ना ही हो चाहे नवा में हो? मैं पर्टिकुलर कोई एक ला नहीं सुनों। एक समय के बाद में एक जिम्मेदारी हो जाथे कि आप मन जब जेन आगे बढ़थव तो मैं देकर नाम ला लूँ, देकर छूट जाही, देकर होथे, ऐसे आवत हे मन में? बिल्कुल आथे। है ना? देखे? बहुत, बहुत आथे। काबर ऐसे में ना मैं, अब मान लो जैसे आप ही मोर बहुत घनिष्ठ हो, अब मैं वो दीदी के नाम ला ले देव, आप देखे हो इंटरव्यू, मोर नाम ला नहीं लिस हे। तो ये समस्या सब जना भाई बहुत प्रिय है। अभी गाना के नवाचार के बात करथन तो गाना में फुहरता वाला घलोक एक पार्ट रहिथे। हाँ। मतलब पहली होइस, ओकर बाद धीरे धीरे ऐसे एक दौर ऐसे होइस हवय जेमे टाइटल मन हा अजीब रहे। तो बहुत झन ला शिकायत रहिस हवय, लेकिन नवा जनरेशन जेन आत हवय वो नवा नवा प्रयोग करिस। पीटीएफ स्टूडियो के जब हम बात करन तो हमन साथ में अध्ययन पाठन होइस हे, जब पीटीएफ के निर्माण होइस हे तो पुष्कर तुषार भाई हमन साथ में रहन, हमन ये पोस्टर इसे पकड़ के जाना है ना पुष्कर भाई, देखत हस ते वीडियो ला, है ना? तो ऐसे हमन पकड़ के जावन और तेलीबांधा तालाब अलग अलग उस समय जुम्मा होवय, मतलब वो मरीन ड्राइव में, मतलब तेलीबांधा तालाब में होवय, हाँ, मत्तरगश्ती। तो उस टाइम पे हमन जावन, लोगन मन के बीच में जान, तो वो दौर रहिस हवय। ओकर बाद धीरे से मोर संसार मा के बाद छत्तीसगढ़ के जेन गाना के इंडस्ट्री हवय आगे बढ़िस हवय, ऋषिराज भैया मोर सीनियर रहिस हे, सारा चीज हमन इसे देखेन। अब जेन बहुत अच्छा चीज मन आवत ना, तो इस बीच में जो सवाल मैं पूछत रहे हवं वो ये हवय कि फुहरता वाला भी एक समय में पार्ट रहिस हवय, ओकर बाद यंग जनरेशन आप आगे लेके जात हो, है ना? जब वो फुहरता वाले पार्ट आइस हे तो कहीं ना कहीं हम अपन संस्कृति से भागत रहेन, जो कि अभी बहुत अच्छा है कि वो फुहरता अभी भी कुछ लोग हैं जो करत है, लेकिन अब हमला कौन समझाए? तो ये चीज अच्छा है कि हमन खुद अब आत हन, नए नए युवा जो है आत है, तो ओकर से जैसे मैं भी तो देख के ही प्रेरित होय हूँ ना, नहीं तो मोला भी बहुत पहली जब मैं छोटे रहे तब मैं अपन घर में सुनत रहे हूँ अलका चंद्राकर जी, ममता चंद्राकर जी, कविता वासनिक जी, मतलब बीच में मैं खुद कट गए रहे हूँ, कैसे कैसे गाने बनाते हैं। अब मैं काकरो बुराई तो नहीं कर सकूँ, काकरो अपमान नहीं कर सकूँ, लेकिन ऐसे ऐसे गाना है जेला सुन के गाली बके के मन हो। क्या हुआ? अब एकदम ओपन गाली नहीं बकों मैं, मन करता है लेकिन कैसे गाना बनाए हैं। अच्छा ये बताओ, जब आप मन छोटे रहे हो, आसपास में गाली वाली, ऐसे गाली जेन पब्लिक डोमेन में रहिथे, जोला हमन ना जनरली लोगन मन ऐसे देथे, तो कुछ ऐसे गाली रहे का जाना तो सुनस ते, बोलस नहीं कहा, नहीं तो फिर हो जी यार, बहनी गमनी वाली देवे का, ऐसे हो जी। कुछ जो गाना जनरली जेन बहुत नॉर्मल वे पे यूज होथे, जब चार मतलब महिला मन ही बैठ गए या कोनो गपशप होत हवय, तब ऐसे होथे गाली। तो एक ऐसे बीच में आइस हवय ना, एकर से पहले हमन आरो के इंटरव्यू करे ना, वो नोनी छोटे हमन बहनी। हाँ। ठीक है, तो ओकर का है, सवाल के होथे ना कि ऐसे ऐसे पूछना है या पूछना नहीं है, तो थोड़ा सा ऐसे रहे, जेन मैच्योरिटी रहे। अब आप थोड़े बड़े हर, वयस्क हो गया, अब मतदान कर सकते हो, मतलब फ्रीडम ऑफ स्पीच काफी अच्छे से हो सकत है। तो थोड़ा सा बताना, मतलब कैसे गाली वाली आसपास में एक्सप्लोर होए या सुना हो आप मन हा, ऐसे गाली जेन जनरली नॉर्मल होथे। अब नॉर्मली तो अब सोचे ऊपर है, अब ऐसे में पब्लिकली तो बोल नहीं सकूँ। अरे, गाना सुने तो बहुत। अच्छा, छत्तीसगढ़ के मतलब गारी कुछ आथे का सुरता, जैसे रोगहा, बिर्रा बिर्रा? हाँ, ये सब सुने हूँ। हाँ, कौन कौन से गारी जैसे ज्यादातर हमन रोगहा, रोगहा ज्यादा सुने हूँ। हाँ। अच्छा। हाँ। ये सुने। वो बहुत कॉमन है, कुछ भी होइस, दे रोगहा। दे रोगहा, तैसे करे बर मना करे रहे हो, तब वो कर दिस। तो ये वाले कॉमन है गाली। क्या बात है, तो ये हमन ला एक ठन शॉर्ट मिल गए। हाँ, जेन अच्छा बात है सब है। ठीक बात। तो उत्ता धुर्रा के राउंड कोती हमन आगे बढ़थन, तो गाना वाना तमाम चीज हमन दे दिया। तो चीला फरा संग पहुना में आप मन देखत हवो हम सबके प्रिय छत्तीसगढ़ के जेन प्रिय जेन लोक गायिका हे, जेन अभी आप मन अलग-अलग माध्यम से लगातार सरलग सुनत हव, कंचन जोशी जी बने हुए हैं। अउ जेन है अलग-अलग जेन सेगमेंट में, अब हमन आगे अपन उत्ता धुर्रा। Do you know about उत्ता धुर्रा? Rapid fire. हाँ। और उत्ता धुर्रा भी समझ में आथे। हाँ। छत्तीसगढ़िया हूँ मैं। तो उत्ता धुर्रा मन रखे हैं, तो ये बड़ा बहुत ज्यादा, मतलब लोगन मन ला अच्छा लगत हवे सेगमेंट ह, उत्ता धुर्रा। हाँ। तो उत्ता धुर्रा सवाल होही एमे। ठीक है, जितना दे पाऊँ देहूँ जवाब। या स्मार्ट आंसर पहले ही दे दीजिए। तो ये सवाल जेन ऐसे रही, काबर कि मैं तो बिल्कुल सोच के रखे हूँ, स्क्रिप्ट तो हमन करे ही नहीं हन, तो कुछ सवाल सोचथन कि बहुत सामान्य सवाल कि जब हम सिंगिंग करथन, ओके। सिंगिंग करथन, तो उस टाइम पे हमर मन के रिकॉर्डिंग होथे, स्टेज शो होथे। ओके। ठीक है, तो इस बीच में दोनों में से एक के जब हमन बात करथन, तो मैं फट ले पूछथंव, स्टेज शो और रिकॉर्डिंग स्टूडियो, कहाँ गाना अच्छा लगता है? दोनों जगह पे। रिकॉर्डिंग के अपन मजा है, स्टेज के अपन मजा है। बहुत बढ़िया। किताबों की जब हम बात करते हैं, हमन जब बात करते हैं, तो कौन से राइटर जेला, सॉरी, किताबें तो पढ़ते हैं ना? नहीं। तो एक किताब आज आप ला देबो। ठीक। ठीक है। तो मैं किताब ला पूछने वाला हूँ, हिंदी, अंग्रेजी या जो भी है करके। आगे बढ़थन संगवारी हो, ऑडियंस में से एक आध सवाल हमन ह रैपिड फायर कर लेबो। वो सवाल एकदम फट ले रहिथे दीदी, है ना? माइक जो है दे दीजिए, ऑन है ना उधर? हाँ, घूमे की जगह पहाड़, पहाड़ की बर्फ, पहाड़, पहाड़। अब गाना गाए, हुस्न पहाड़ों का गाना। हुस्न पहाड़ों का क्या कहना कि 12 महीने यहाँ मौसम जाड़ों का। मौसम में कौन से मौसम सबसे ज्यादा, गर्मी, ठंडा, कौन से मौसम अच्छा लगता है? ठंडा, थोड़ा से एकदम गर्मी भी ना रहे, ठंड भी ना रहे, जो बीच के जो अक्टूबर माह में जो होता है ना, वो बहुत अच्छा लगता है। क्या बात, कॉकटेल। और एनीवन? कॉकटेल। जब आप स्टूडेंट रहे हो, तब पढ़ना कहाँ ज्यादा अच्छा लगे, स्कूल वाला कि कॉलेज में? दोनों जगह पे नहीं। नहीं, नहीं पसंद रहे ना। तो जैसे कि मैं ये अच्छा सवाल था। बस। तो हमन जना पे बहुत घरेलू किस्म के इंटरव्यू हरे यार, बैकड्रॉप में हवे, तो पीछे जो रहिथे हमन समय का हमेशा ध्यान रखथन। तो एक झन दीदी आए हवे, वो काबर कि सबके अपन काम के रिस्पेक्ट करथन, तो ओती पर काम तो चलत हे हल्का। ये भी एक ठो बोले यार, ये सीका और दुहना। हैं? सीका और दुहना। सीका अउ दुहना। सीका अउ दुहना के सीका ओला कथे का जो सीप रहिथे जो? अरे मैं अभी आप किसी किस आई जाए आशा मान के वो मेरे शब्द पीछे से आ देंगे। सियान। सीधा वाला आने। सीका वो ऐसे बांधथे तेला कथे का सीका, है ना? है ना? हाँ, दही, हाँ, कुछ भी रखथे ओला कथे सीका। सीका मा राखे, सीका मा राखे दुई पावे घिउ, तोर सुरता के संसो लेवे मोर जीव। क्या बात, आंसर निकल गए, जोरदार। अउ अच्छा होइस हवे, मिनेश भैया का मोर काली बात होइस हवे। हाँ। मिनेश भैया जेन हवे हमर, हमन आथे लास्ट टाइम यहाँ हमन एक ठन छोटे छोटे कार्यक्रम करे थन। हाँ। वो गाना जेन हवे ना, हाँ। ये गाना के जब मैं फुहर तक बात करत रहे हूँ, तो इस बीच में नवा नवा हमर रील या कहीं भी की बात करत हूँ, तो कैसे गाना आइस, जेकर जेन लिरिक्स हवे वो बहुत रिच है, मतलब कि वो जुन्ना है, हाँ। लेकिन वो नवा अंदाज में आया हवे। आपके विवेक भैया के जेन आवाज के माध्यम ले गाना में अउ जान आ गया हवे, है ना? ये विवेक भैया की मेहरबानी है जो वो मोर से निकाल लेथे। क्या बात। अउ जेन लिरिक्स राइटिंग घलो करे हवे का? मिनेश भैया। मिनेश भैया, मैं बता सकूँ, मोला नहीं पता, I don't know, मोला नहीं पता रहिस हवे कि ओकर मतलब का होथे, ठीक है, थोड़ा नहीं, ये मोला एकर वजह से याद है, जब हमन सेलिब्रेट करत रहेन 1 मिलियन व्यूज के लिए, हाँ। तो भैया मोला पर्सनली बोले रहिस, "अच्छा, तोला पता है सीका मतलब का होथे?" मैं कहे, "सीका नहीं पता रहिस हे।" तो जब अभी भैया बोलिस हे ना, तो मैं भुला गे रहेंव, लेकिन मोला डायरेक्ट ध्यान आइस हे कि सीका मा राखे दुई पावे घिउ, तो मोला याद आ गया कि हाँ, भैया बोले रहिस। बहुत बढ़िया भैया। देखो, हमेशा से गा रहे हैं यहाँ पे कि हमन जेन यहाँ पे गायक ला जानथन, हाँ। हमन, लेकिन जो लिरिक्स राइटर रहिथे, अब वो धीरे से लोगन मन नाम वाम देवत, सारा चीज अच्छा होवत हवे। ये यंग जनरेशन हा देख शुरू करिस हवे। तो एक तो लिरिक्स राइटर मन के लिए कुछ आप मन बोलो, ओकर बाद वो गाना ला जेन हवे गुनगुनाओ। बिना लिरिक्स राइटर के तो गाना कुछ हो ही नहीं सके, वो नींव है। नवा गीत के बात होत रहिस हवय, आमा मोरे 4 मिलियन ले घलोक ज्यादा देख डरे हवय, अइसे मतलब मोला जहाँ तक जानकारी हवय। अउ हमन बात करत रहेन गीतकार के, यानी कि लिरिक्स जेन राइटिंग करथे, तो वो कहीं ना कहीं कभू कभू होथे कि हमन सिंगर मन ला तो आवाज के माध्यम ले जानथन, लेकिन लिरिक्स राइटर मन के थोड़े से दब जथे या कहीं हो जथे, लेकिन अब अच्छी हो गया हवय कि नवा जनरेशन ह बराबर ओकर सम्मान करत हवय, आगे बढ़त हवय। ऐसा नहीं है, नया जनरेशन ही सम्मान करत है। एल्बम मन में नाम नहीं लिखावत रहिसे, है ना? लेकिन सम्मान पर हाँ, करत रहिसे। सम्मान तो हवय ना, नाम की बात है, सम्मान और नाम में और क्या है कंचन जी? मतलब सबला पता है कि बिना लिरिक्स राइटर, बिना गीत के, बिना ओकर बोल के, गाना के कोई हैसियत नहीं है, अस्तित्व ही नहीं है। अस्तित्व ही नहीं है। तो बहुत बड़े रोल होथे गीतकार के, आत्मा है ओकर। बिल्कुल, मिनेश भैया के अभी जो गीत हवय, हाँ। आमा मोरे, हाँ। है ना, वो गाना बड़ सुग्घर हवय, वो एक उदाहरण सेट करिस हवय कि भाई केवल जेन है ऐसे गाना नहीं, जेन नवा नवा प्रयोग हुआ है, जुन्ना मतलब लिरिक्स वाला जेन हवय, देसी गाना के साथ में अपन कला संस्कृति लेके काफी एक्सप्लोर किया जा सकत हवय। एक्चुअली दिक्कत ये है ना कि लोग जैसे हम कलाकार हैं ना, हम जैसे लोग ला परोसबो, वैसे तो ऑडियंस ला सुनना अच्छा लगही ना। अब हमें बेकार परोसबो तो फिर ऑडियंस के टेस्ट भी तो उसी तरीके से हो जाए। ठीक बात। तो ये फिर से वो जनरेशन अभी वेस्टर्न भी चलत है, साथ में अपन कला संस्कृति ला भी लेके चलत है, जो कि बहुत अच्छा है कि फिर से लोगों के जो टेस्ट ला हम बदलत हन, मैं नहीं बदलत हूँ, हम नहीं बदलत हन, वातावरण। We the people. Yes. तो गाना ला हमन सुनथन आमा मोरे ला। सियाने आही बांधे मुड़ी म पागा, दाई ददा हवे राजी, आजा ये गोठ बताही, ये दे गोठ बताही, नित मढ़ाही, जाते सगा दोनों जीव जुड़ाही, ये देवधामी, देवधामी मान यार बदे बदे ना। ला, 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 ला। ते तो जब छोटे रहे थे, उस समय गलत सलत के आवाज लिरिक्स समझ ले। शुरू से मोला कभी लिरिक्स याद नहीं रहे। मैं एक तो मैं खुद स्टेज में जो गाना अपन मन प्रोड्यूस करता हूँ स्टेज में लाइव, हर लाइन ला कुछ ना कुछ मिस्टेक रहथे। पता नहीं मोर साथ का दिक्कत है, मोला कुछ याद ही नहीं रहे। क्या बात, बहुत सारा बातचीत करे हवन हमन, रैपिड फायर में एक आध ठन सवाल मतलब बाचे हवे। ये बताओ कंचन, अभी अब ते जैसे एक ठन तोर गाना हवे, वो गाना मोला, मतलब I don't know कि वो गाना से कितना रिलेट, लेकिन ओकर जन म्यूजिक के साथ में जब आप मन के वॉइस आथे ना, वो ज्यादा अच्छा लगता है। वो आप लास्ट रही हो, कौन सा गाना है? कौन सा गाना है? यार, वो गाना मोला बड़ा अच्छा लगता है, अगर म्यूजिक हो, आवाज हो, हाय रे बैरी बाली उमरिया। हाय रे बैरी बाली उमरिया, हाय रे, हाय रे बैरी बाली उमरिया। जैसे नदिया के धार, अरे धरहा कटार, जैसे नदिया के धार, अरे धरहा कटार, मिर्चा सही चुन चुनिया रे बैरी बाली उमरिया, हाय रे बैरी बाली उमरिया। क्या बात, ये गाना बड़ सारा हमन गाए हवन। तो रैपिड फायर में सवाल ये है, लव मैरिज कि अरेंज मैरिज? Love marriage. ये लव मैरिज काबर? लव करके अरेंज। हाँ, तो बहुत बढ़िया। सो बहुत सारे जो है आंसर आता, आप लोग जो है सुनिएगा इसको। हाँ, आगे बढ़ते हैं। लास्ट गाना आपके यहाँ पे है ना, अभी जेन एल्बम में जो पोस्टर देखे है, वो गाना के लिरिक्स हमन सुनबो आपने। कौन से, जेमे मैं ही एक्ट करे? हाँ, आप एक्ट करे हबो। ओके, ओमे मैं एक्ट करे हूँ, हमर दोस्त है, वो ठाकुर। वो हमर संगवारी घलो का है। वो मोर संगवारी तक आए है। और जेन अभी जोन जस्ट गाना आया हवे, वो गाना के जेन हवे अभिनेता घलो हवे हमर संग में, तो हमन चाहबो कि वो गाना ला हमन सीधा सुनन। तो पहले मेल से शुरू है। हाँ, परिचय ये हवे कि अभी हमन मतलब एल्बम में देखेन, लेकिन ये कैसे जेन हवे एल्बम के दुनिया में आप आए हो और आपकी पर्सनालिटी ऐसे हवे कि मोला ऐसे लगत हवे फिल्म में घलो आप मन काम कर सकत हो। अब लोगन के प्यार आशीर्वाद से अगर मोला काम मिली तो मैं बिल्कुल करना चाहूँ, लेकिन अब एकर पीछे कहानी ऐसे रहिसे कि मैं ऑफिस में रहेन, अउ कुलदीप भैया से चर्चा एक चलत रहिसे कि तोला एक्ट करना है, अउ ये मनन चलत रही, चिंतन चलत रहिसे कि एकर संग में कौन एक्ट करी, कौन खपी, का कैसे लगी। तो ये मोला अचानक फोन करिस, ए मन के का चर्चा होइस, का नहीं होइस, कि एक एल्बम है, उसमें तू करेगा क्या एक्ट? मैं थोड़ा से, अब मैं कभी सोचे नहीं रहा हूँ और कभी विचार भी नहीं रहिसे। हाँ, एक पर्सनालिटी रहिस हे। तो से भी मोला नहीं पता कि ओखर नेक्स्ट लेवल है कि नहीं है। अब जेन है, तेन ये है। ये मोला फोन करिस अचानक, तो मैं कहा, अब कौन नहीं चाहे कि भाई पर्दा में दिखना बहुत बड़े चीज है। और आज के दुनिया में जहाँ आदमी फ्रेम में दिखे बर बहुत संघर्ष करत है, वो मोला ऐसे मौका मिलिस तो मैं अउ ऊपर से कंचन जोशी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। प्रेम के साथ काम करे के वही बात। अब ये बिल्कुल करे। तो मैं थोड़ा सोचा, लेकिन मैं कहा, चल कोशिश जरूर करूँ। और आखिरी तक मैं कॉन्फिडेंट नहीं रहा हूँ, मैं एला बार बार कहे हूँ कि थोड़ा रिहर्सल कर लेते या मेरे को थोड़ा बताओ कैसे होगा, क्या होगा। वो सतीश मोला एक दिन पहली, हमन कॉस्ट्यूम बर गए रहेन, और तब मोला बताइस कि ऐसा ऐसा रहेगा, ऐसा सीन रहेगा, ऐसे करना है, ऐसे करना है, बस। अब ये मोला कह रहिस कि एक दिन पहले हमन ना वर्कशॉप करबो, अउ एमन कुछ नहीं करे, सीधा धार दी, तेज करो, ऐसे तैसे होइसे, अउ लोगन के मया दुलार वाला मिलत है। अउ मैं सबसे दरख्वास्त है मोर कि काबर कि मोर पहला एल्बम है, तो आप ज़्यादा से ज़्यादा ओला प्यार दुलार दो, अउ रील्स ओमा बनाओ, ताकि मोरो कुछ उद्धार हो जाए आगे, काम वाम मिले। ठीक बात, अब गाना ला हमन सुनथन कंचन। पहली मेल से। अच्छा, ओ सॉरी, मेल से ना, हाँ, ओके। तो एक लाइन मैं गुनगुना देता हूँ। ये भी बाथरूम सिंगर है। बाथरूम सिंगर, स्टेज सिंगर है, माफ कर। फूल तैना तोर बोली जाना, ये दादे मोरे प्यार, मयारू में दादे मोरे जान, इस दीवानी हुई दया मेरा दर्द सास, दीवानी सरा मेरा दर्द। भौरा दीवाना तोर गुनगुनाना, ले डारे मोरे परान, ओ संगी ले डारे मोरे परान, दीवाना मया नी लागे का। क्या बात। तो ये जन हमन जन इंटरव्यू घलोक देन और गाना घलोक हमन सुनायन और नवा गाना ला आप मन जाहू और जने भाई साहब अपन इंस्टाग्राम में कौन से नाम से हो? वो इंस्टाग्राम तो मन्यू ठाकुर के नाम से, मन्यू ठाकुर नाम हैंडल है। और जाइए, फॉलो कीजिए और देखिए, गाना देखिए, वहाँ लिंक तान भी नहीं बजे। संगवारी हो, आप मन देखे हो कंचन के साथ हमन गोठ बात करे, हमन चीला संग पहुना में चीला घलोक बनाइस हवे, तीज संवाद घलोक होत हवे और अलग-अलग जेन हवे सेगमेंट में हमन गोठ बात करे हवन। व्यस्त रहिस हवे नोनी हा और व्यस्तम समय में से समय निकाल के लाइस हवे, आइस हवे ये हमर दफ्तर में, चीला घलोक बना के खवाइस हवे। वो बात अलग है कि हमर पास जाना हवे चटवा नहीं रहिस हे, वो आज रहिस हवे। हमर मन करा हवे। कपसूल में पलटा ना। हाँ, लेकिन ये नवा प्रयोग रहिस हवे। कंचन, अभी के समय में जो हमन देखत अपन अलग-अलग जगह पे जब जाथस तो सेलिब्रिटी हरस, है ना? और आप जब जाथो स्टेज में लोगन मन आगे फोटो वोटो खिंचात हे, एक मोमेंट रहिथे पूरा, जियत हव मोमेंट ला, है ना? और सरलग जेन कोविड के बाद से चीज मन अउ बेहतर होए हवे, है ना? कोविड से ही शुरू होइस। ठीक है, आपके जेन यात्रा शुरू होइस हवे, लेकिन ओकर बाद जेन होए हवे, स्टेज शो मन बहुत समय तक रुक रहिस हवे। हाँ। अब जेन फिर से हमन आ गए हवन, तो का मतलब अनुभूति रहिथे, लोगन, इतना लोगन, और वहाँ पे फिर धीरे मार नैना के बान, वो तान उदी वाले हाय रे, हाय रे, गोचई बान कहत हवे, हैं? ओकर बाद रायगढ़ के रेसा भी, है ना? रायगढ़ वाले रेसा? रायगढ़, राजा। रायगढ़, रायगढ़, रायगढ़ वाले रायगढ़ वाले राजा। हाँ, तो रायगढ़ वाले जेन राजा हवे, वो गाना इतना आप मन के जेन हवे लोकप्रियता ला, अउ जेन इंक्रीज लगातार, अउ हिट आत हवे, जिम्मेदारी घलोक बढ़ जाथे। बहुत ज्यादा। कितना जिम्मेदारी बढ़ गया? जिम्मेदारी दरअसल ऐसे कि खाए पिए के होश नहीं रहे। जेकर चलते सब नाराज रहिथे मोर से कि समय नहीं देती है। अब मैं कैसे करूँ कि आपेच के काम ला करत ना मैं। हालांकि अब इतने सारे लोग हैं, सबके काम करता हूँ। आप ला सही, मतलब आप जब मोला फोन करो तो मैं आप ला एग्जैक्ट टाइम नहीं दे पाऊँ, जेन टाइम में आप चाहत हो, तो फिर दिक्कत हो जाथे, फिर आप नाराज हो जाते हो, ऐसे सिचुएशन चलथे मोर। हाँ, मतलब कुछ लोगन मन, मतलब बहुत जगह वैसा है कि हाँ, मतलब कंचन तो जो है, आती है। नहीं, नहीं, अरे, वैसे ऐसे नहीं सोच रहे हो ना, मजाक। बढ़िया है यार, अच्छा है यार। नहीं, ये एकर से मोला दुख होथे कि वो मोला, मतलब मैं ये चाहता हूँ कि वो मोला समझे, ऐसे मत बोले कि मैं स्टार हो गई हूँ, तब मैं समय नहीं दूँ। ऐसे अगर कोई मजाक से भी बोलथे मोला, तो मोला हर्ट होथे, काबर कि मैं ऐसे कुछ नहीं सोचूँ। मैं कोशिश यही करथों कि मैं जेन ला मैं पहली समय देहूँ, जैसे मैं आप ला समय देहूँ आज, तो मैं सबसे पहले आपके काम करूँ। कमिटमेंट पहली होथे, आप जेला जबान देहो, पहली ओकर काम करो। तो यहाँ पे अगर जैसे नवीन वीडियो में बोलिस हे कि वो खुद मोर से टाइम लेथे, अब नवीन मोर दोस्त है करके मैं तेज भैया ला मैं इग्नोर नहीं कर सकूँ। नवीन मोर दोस्त है, टाइम आप ला देहूँ मैं। तो सबसे पहले मैं आपके काम ला करूँ। क्या बात। तो ये जेन रहिस हवय संगवारी हो, बड़ अच्छा लगिस हवय। और जेन है कैमरा में देखा, आज के हमर जो सवाल है, सुहुल मतलब बता कइसे लगिस हवय, है ना? आप एक क्वेश्चन करे रहे हो कि जब जाते हो स्टेज वगैरह, हाँ, हाँ, कैसे अनुभूति रहिथे? अनुभूति रहिथे। तो अनुभूति की ऐसे रहिथे, बहुत अच्छा लगथे जब कोई आथे। शो ला स्टार्ट कैसे करथस, ऐसे बता ना, मतलब जब एकदम शो ला? हाँ, एकदम वो लाइव वाला। अब मैं जनरली अपन शो अभी तक बहुत कम करे हूँ, काबर कि मैं भैया मन मोला लेके जाथे, मोला मोर शो करन नहीं देवे। आओ, अब भैया मन हे, अब मन मोला बोलही, अब मैं मना कर नहीं सकों कि नहीं भैया मैं, तो अब मैं आप ला कमिटमेंट कर दो, वही कमिटमेंट वाली बात। एक बार अब हाँ, मोला मोर शो आही, मैं तो फंस गई हूँ, फंस गई मतलब मैं जबान दे चुकी हूँ ना, तो मैं अपन शो नहीं कर पाऊँ। नहीं, अच्छा है कि ये सारा जेन चीज है, अलग-अलग एक्सप्लोर होथे। ठीक बात। तो जैसे जब भी जाथस तो एक शुरुआत होथे ना, जैसे मैं बोलूँ जय जोहार संगवारी, वैसे तो स्टेज शो के शुरुआत कैसे होथे? स्टेज शो जनरली जो हमार फॉर्मेट होथे, हम पहली भगवान ला याद करके काम ला शुरू करथन। गणेश वंदना होथे, माता के जसगीत होथे, ओकर बाद धरती मैया ला प्रणाम, मतलब ऐसे ऐसे करके जो भी जो हमर भावनात्मक तौर पे जो गीत रहिथे वो सब ला गाथन। ओकर बाद फिर हमन आथन कमर्शियल में। ओके। कमर्शियल में हमर जो भी हिट है, माहौल देख के कि कौन सा गाना ला अभी देना है, कौन सा गाना में नहीं, ये गाना पहले दे देबो तो ऑडियंस भाग जाही। मतलब काफी चीज दिमाग में चलत रहिथे ना कि ये गाना ला अगर मैं पहले दे दूँ तो भाग जाही तय मन, तो फिर दिक्कत हो जाही। तो समझ के, ऑडियंस ला समझ के थोड़ा से गाना हाँ। वाले कंटेंट, देश काल परिस्थिति के अनुसार। मटेरियल है, मेन मटेरियल है, ओला प्रोड्यूस करथन। राइट। तो आप जेन ओमेश प्रोजेक्ट के साथ भी मतलब काफी प्रोजेक्ट करे हो। ये बताओ, जैसे अभी के समय मतलब बहुत खुले मन से और खुले दिल से मतलब बताथन, नितिन भी मतलब बुरा झन मानबे ते। मैं एकर सेती गलत जिम्मेदारी के साथ कहत हूँ कि एक जोन गाना है यहाँ पर, वो शायद पहला गाना आप मन रहिस हवय रायगढ़ वाले राजा, हाँ। है ना? हाँ। ओकर बाद शायद अउ भैया मन कोई मतलब बनाइस हवय। हाँ। ठीक है, लेकिन वो जो शुरुआत होय हवय बस्तर में तो रानी हूँ रे, और सुनाना बा। अच्छा। बस्तर वाली मैं हा रानी ओ राजा रे, रायगढ़ वाला तैं हा राजा रे, अरे नइ मिले तोला रे मोर कस दीवानी, तीरे मा संग बइठे आ जा रे, अरे डिम्पल पड़त हे मोर गाल मा, आ नचा दे ना करमा के ताल मा जवारा रे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो बहुत सारा हमन गोठ बात करे, अपन किस्तों में बातें होंगी। अउ जब हमन आबो, नवा नवा जब एल्बम आवत रही, अब जेन है बहुत स्वागत है, जब भी ऐसे आथे कि नवा एल्बम आत हवे, तो भैया जेन आबो बातचीत होही, है ना? तो बिल्कुल अपन टीम के साथ में यहाँ आके बड़ा स्पेस अंदर में घलोक हवे, तो वहाँ पे टॉक हमन रख सकथन। हाँ। ठीक है, तो अब जेन घरेलू माहौल बन गया हवे, ठीक है, तो जेन हवे अब आपन बताओ। घरेलू माहौल बन गए है, तब मैं एकदम दिल से आप ला धन्यवाद करना चाहूँ कि आप यहाँ बुलाया, मोला इस काबिल समझो कि मैं अरे हाँ, यार, वो ओकर ले ज्यादा हवे हमन तो। आपके तारीफ में कुछ कहा तो कहा तो। ठीक बात, ठीक बात। ये चल बोल, मतलब मोर तारीफ कर। हाँ, मैं आपके तारीफ करत हूँ। तो इसलिए कि आप मोला काबिल समझो कि मैं यहाँ पे आके अपन बारे में बता सकूँ। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, आप मन अतना अतना दूर से आए हो, खास करके दीदी भैया, मतलब नाम तो भुला गए मैं, मेमोरी उतना स्ट्रांग नहीं है। लेकिन एकदम बहुत दिल से अच्छा लगिस हे कि आप मन अपन काम बुता ला छोड़ के सिर्फ मोर से मिले बर आए हो। ये मतलब एक कलाकार के लिए एकर से बड़ी बात कुछ नहीं होय कि आप ला लोगन इतना प्यार करथे कि अपन काम ला छोड़ के आपसे मिले बर आए। मतलब एकर से बड़े चीज कलाकार के लिए कुछ भी नहीं होय। तो बहुत बहुत धन्यवाद। एक्सपीरियंस चीलाफरा के मामला में एक्सपीरियंस मोर बैड रहिस हे, चटवा नहीं रहिस। चटवा रहिस, अउ का है, शायद आप मन वो तवा ला ज्यादा यूज नहीं करो। हाँ, हाँ। नवा लेके रखे हो, दो चार बार बनाए हो, है ना? वही, मतलब ये बोलना चाहता मैं भैया, अच्छा धोवाए नहीं रहिस हे। नहीं, धोवाए नहीं रहिस हे, धोवाए तो ठीक है। काहे, कोई भी चीज ज्यादा जब वो यूज में आथे तो वो रवा होथे। ठीक बात। वैसने कुछ कथे। हाँ। हाँ, तब वो अच्छा से हो पाथे, त वो ज्यादा यूज नहीं होए, तो मैं चीला अच्छा नहीं बनिस हे, खा तो लेन, अब बनाना तो फेंकबो थोड़ी, खाबो। लेकिन एक्सपीरियंस बैड रहिस। है ना? नेक्स्ट टाइम के लिए हमने बचा के रखा हुआ। नहीं, बार बार बनात जाहूँ ना। अरे नहीं, अच्छा, अरे मैं, I am very good cook यार। नहीं, कुकिंग तो ठीक है, तवा बार बार जब घसाही तो मैं अच्छा बने चीला। ठीक है, मैं ध्यान रखबो हमन, और बड़ सुग्घर लागिस हवय। और आज जेन ईटा पथरा में घलोक ओकर प्रयोग करबो। खपरैल में गांव में ओला हमन हा जेन हे साफ करे पहली महतारी मन। हम वो करे हन। है ना, वो सुरता आथे गांव में। अभी भी होथे। अभी भी होथे ना? राख में भी होथे, राख निरमा पीस के ईटा ला मांज दो। नेक्स्ट टाइम आबे त ला लेबे। अभी घर में यूज नहीं होते अभी। पहली होत रहिसे, अभी नहीं होत। चलिए, बहुत बहुत धन्यवाद कंचन, और बहुत शुभकामनाएं हैं। इसमें आप जो है दिन दुगनी रात चौगनी जो है तरक्की करो, और सफलता साफ है, शालीनता की ही बात है, सुधार नहीं तू सुधर, खुद को तू उदाहरण बना, कर कर्म करतब दिखा, कर कर्म करतब दिखा। धन्यवाद, धन्यवाद। ये लाइन बहुत पहले लिखे रहे हैं और आज कंचन ला सुनाए आपको। अब उदाहरण बन गया हवे सब लोगन मन के लिए, प्रेरणा हरे। अब अंत में जेन हवे वही जोन फॉर्मेट सामान्य रहिथे कि लोगन मन जेन अउ उभरते हुए कलाकार हवे, कौन से बात के ध्यान रखे, है ना, कैसे एक्सप्लोर करना चाहिए। काबर कि होथे कि ऐसे लड़की ये इंडस्ट्री में सरवाइव करना मतलब कैसे चैलेंजिंग रहिथे या लड़की के लिए? लड़की के लिए इसलिए भी मतलब मैं बोलूँ, काबर कि जब शुरुआती दिन में आप स्टेज शो में जाओ तो अलग-अलग लोगन मन के रहे, तो वो खैर आ गई एक्सपीरियंस में, वोला छोड़। बस हमन इतना बोलबो कि काकरो पास आर्ट हवे तो ओकर फैमिली वाला सपोर्ट करे एंड ऑल, ये वाला थोड़ा फोकस कर ले, ताकि बाकी जेन नवा-नवा संगवारी मन हवे, वोकर मन के मम्मी पापा घलोक सुने तो बोले, "हाँ यार।" मतलब ऐसे है कि जरूरी नहीं, मतलब हर व्यक्ति पे अलग-अलग टैलेंट होथे ना। जरूरी नहीं है कि मैं गा सकत हूँ तो आप भी गाहू। आप जो काम करत हो अपन एंकरिंग, तो मतलब हर इंसान में एक नया क्वालिटी होथे, एक नया टैलेंट होथे। तो अगर माँ बाप ला दिखथे ओकर में वो क्वालिटी है, तो माँ बाप ला ओकर लिए ओला पुश करना चाहिए। मतलब जरूरी नहीं है कि आप पढ़ लिख के सिर्फ और सिर्फ नौकरी करो तो आप जीवन चलाओ, ऐसे कुछ नहीं है। आप अपन टैलेंट के बेस पे बहुत बड़े बड़े नाम कमा सकते हो। ये मेंटेलिटी माँ बाप के नहीं होना चाहिए कि पढ़ लिख लो, नौकरी करो, नौकर मत बनो। खुद के काम करो, भले चार नौकर रख लो। इस टाइप के सोच रखना चाहिए। कला के प्रति कई झन मन, मतलब, ये सब में घर द्वार नहीं चले, ऐसे कुछ जो सोचथे, तो ऐसे कुछ भी नहीं है। कलाकारी में बहुत पैसा है, बहुत बहुत बड़े बड़े उदाहरण है। अनुज शर्मा है, अनुज भैया। और साक्षात ये बैठे जैसे जगह से आए हैं भैया। ऐसे ऐसे जगह बैठे हुए हैं ना, तो ये नाम है कंचन खुद में उदाहरण है। देखे कोई, अभी तो मैं शुरुआत करा हूँ। भगवान के कृपा से, जैसे सब जनता जनार्दन के जो आशीर्वाद, लॉट्स ऑफ मया मिलही सब जन। लॉट्स ऑफ जब मया मिलही, ता शायद अनुज भैया के जैसे मोरो भी एकदम करोड़ों के मकान होही। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद और बहुत शुभकामनाएं हैं। और दिन रात कन भैया का मुलाकात होइस हवे, तो बोलिस तेज थोड़ा थोकन व्यस्त हवं, तान बैठथन। हाँ। ठीक है भैया, बहुत जल्दी बैठबो। एक दिन ओकर मैं इंटरव्यू करत रहे हूँ, तो वो ओकर साथ में हिसाब है समय एक तो कम मिलथे, तो अब मैं बोला ओकर इंटरव्यू लेवत रहा हूँ, फिल्म आने वाली, तो मैं बोला हमारी एक शो आने वाली है और उसमें भैया जो है हमारे जो गेस्ट रही, बोले, मैं बोला भैया ऑनलाइन अभी होते थे, मतलब अभी बोले थे ना आहूँ करके, बोला हाँ हाँ भाई आहूँ आहूँ, तो वो कमिट कर दे रहे हमें, वहू आही, तो बड़ सुग्घर हो गए। और जम्मो हमर जेन संगवारी मन आए हवे, ऋषि दीदी हवे, मुकेश भाई हवे, और जेन सब्बो साथी हवे, लोकेश भाई और कैमरा के पीछे जेन हवे, सबके बहुत बहुत धन्यवाद। और अरविंद भैया ला हमन बहुत सुरता करत हन, आज वो जेन हवे दूसरा शूट में चले गए हवे। तो संगवारी हो देखत रहो आप मन the लोक मीडिया के चिल्लर फरा संग पहुना शो, नवा नवा जेन हवे एक्सपेरिमेंट हमन करत हवन आपके मया दुलार के नाम से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।